बोल श्री सीताराम जी भगवान के जय हो। बोल गौरी शंकर भगवान के जय हो। अनंत बलवंत हनुमंत लला महाराज के जय हो। श्री राम चरणारविंद चंद्रिक भगवत भूषण कलि पावनावतार गोस्वामी तुलसीदास जी महाराज के जय हो। बोल गोड़लवाही धाम के जय हो। अतेक बड़ व्यास मंच में विराजित गांव के जम्मो मोर दाई ददा, मोर भाई बहिनी मन ला, संगे संग दूर दराज ले आए जतका कन सगा सोदर, समधी सियान, कका काकी, मामा मामी, फूफू फूफा, जम्मो झन ला मंचित मानस परिवार श्री राम दरबार मानस मंडली ग्राम सीतामखार, गोलदा खल्लारी, जिला महासमुंद के डहर ले सादर साष्टांग दंडवत प्रणाम हे ददा। आवो ददा, आप सबला ये व्यास ले मैं ठम्मन दास मानिकपुरे, मोर जम्मो टीम के डहर ले सादर ज्योति साउंड सर्विस के जतका झन चलात हे, मोर ददा मन ला पल्लगी करत, संगे संग तुम सबो झन ला गुरतुर भाखा म सकेल के रखइया सग मोर मोसा ला पाँव परत हँव मोसा। कइसे हाथ हँस? सइघो हमर मौसी घर वाला हे। हाव। त मौसी घर वाला ल मौसा नइ कहिबे त कइसे बड़े बाबा कहि देबे? हमर मौसा ला पाँव परत मौसा। कहीं कहि देगा मौसा। तोर दाई घलो पाँव परत। ये मौसा हे त ओकर दाई हे। दादी हे। आप सबला पल्लगी करत, संगे संग पान सिंह भैया। हाँ। फोटू वाला कका आय। हाँ। ये दे फोटू। हाँ, हाँ। पाँव परत कका। कका। ए गो। कका, कहीं कहि देगा। राम शंकर बोल दे कहीं। कका। ठीक, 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 ठीक। आवो ददा। कोनो गोस्वामी जी महाराज ले पूछिन, महाराज, हौ। अरे जेला दुनिया चलाने वाला भगवान कथे, हौ। अरे जेला जगदाधार कथे, जेला जगदीश कथे, जेला प्रेमानंद महाराज कथे, जेला जगदाधार कथे, जेला बिना कारण के दया करने वाला भगवान कथे, अरे वो ऊपर में रहने वाला भगवान खाल्हे में काबर रहिस? भैया मैं सुहा तक बात ठीक हे महाराज। अरे चाहतिस त कोनो जगह आ जातिस, हौ। लेकिन अयोध्या में काबर रहिस? अयोध्या में सुहा तक बात ठीक हे। कौशल्या के दाई काबर बनाइस? हौ। कारण बता महाराज किहिस। कारण बताओ, नोटिस निकालिन। बता किहिस। हौ। गोस्वामी जी महाराज कथे, चंडाल हो, अरे भगवान उतरे त थोरे आय हे जी। हौ। काकर बर आय हे किहिस। दोहा ल देख, 192 नंबर दोहा। गोस्वामी जी महाराज के कलम का लिखिस? गोस्वामी जी महाराज के कलम भगवान शंकर के आदेश। हौ। लिखिस का? विप्र धेनु सुर संत हित। हौ। लीन मनुज अवतार। जय श्री राम। निज इच्छा निर्मित तनु। जय हो। माया गुण गोपाल। एकर बर भगवान के अवतार होय किहिस कका। हौ। संचालक मौसा, एकर बर भगवान के अवतार होय किहिस। फेर पूछिन, कस महाराज, अरे ओकर दाई के पूजा करथे उहां तक बात ठीक हे, ओकर ददा के पूजा करथे उहां तक बात ठीक हे, अरे ओकर टूरा के पूजा करे, का बात हे गा किहिस? अइसे का बात हे? गोस्वामी जी महाराज कथे, चंडाल हो, तोर संकेत कति डहन हे? वो गजानन स्वामी ल कथस का किस? अरे संसार में सबले पहिली पूजा ओकरे होथे। हाँ। तोला विश्वास नइ हे, जतके जुवान तोला बेरा म उसर जही, ओतके जुवान ओकर नाव लेके देबे ते। हाँ। त ओला फायदा होही। आवव, हमो भगवान गजानन स्वामी ल सुरता करके देखन भाई रे। हाँ। जय गजानन। 240 किलोमीटर हे कका हमर गाँव इहाँ ले। ओतके धूर ले पार करके आए हन, लेकिन हमन ला लागत नइ हे भाई उसने। हाँ। अतके धूर, हाँ, थस काकी। नी लागत त आय, भगवान कसम घरेच में बइठे हन कस लागत हे। जय हो। सबे झन हमर घरेच के मन बइठे के सही लागत बड़े दादा। हाँ। तेकर सेती। हाँ। चलो भगवान के कथा गाबो। चल। अरे जय जय गणेश हर ले कलेश। अरे काट जीवन के कलेसा। अरे जय जय गणेश हर ले कलेश, अरे काट ये जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे, दादा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे, दादा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय हो। हरि बोल। जय हो। क्या बात है। भादो जोत अंजोरी निर्मल मूर्ति तोर बैठार के। मूर्ति ल तोर बैठार के, मूर्ति ल तोर बैठार के। अरे मनौती मनौती तोला दुनिया हाथ पसार के। दुनिया हाथ पसार के, दुनिया हाथ पसार के। अरे चरण में चघाथे रे तोला। जय हो। ए ठाकुर। चरण में चघाथे तोला। अरे लड्डू अउ खीर देवा। अरे जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय तोर परबतिया। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय हो। क्या बात है। वही तो। बता दे दयालु काबर एक ठन दांत ह खड़िया गे। एक ठन दांत ह खड़िया हे, एक ठन दांत ह खड़िया हे। पेट मुड़ी तोर हाथी बरोबर, तब भवन तोर बढ़िया गे। तब भवन तोर बढ़िया हे, तब भवन तोर बढ़िया हे। मोर ये अंधियार जीवन ला। कतेला? मोर ये अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई तोर पर्वतिया हे दादा महादेवा। ये जय जय गणेश देवा। जय जय गणेश देवा। क्या बात है! विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। सुन शिशु रुदन परम प्रिय बानी। संभ्रम चर्या ई सब रानी। हर्षित जहाँ तहाँ धांय दासे। आनंद मगन सकल पुरवासी। मोर ये अंधियार जीवन ला, मोर ये अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। पाँव परत हों गा मालेकर कका। अरे जय जय गणेश देवा, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई तोर पर्वतिया हे दादा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा, जय जय साईं महाराज की जय हो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। चलो, सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु के ध्यान लगाओ। चलो। सबो झन अपन अपन दुनों हाथ ला जोड़ लो अउ आँखी ला मूंद लो। हाँ। चलो जी, हैं। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुचरणम्। मंत्रमूलं गुरुवाक्यम् मोक्षमूलं गुरुकृपा। गुरु कृपा। चलो दुर्गा मैया ध्यान लगाओ। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी। कपालिनी। दुर्गा क्षमा शिवा धात्री। स्वाहा स्वधा नमो अस्तु ते। नमो अस्तु ते। जला सको तो दीप जलाओ। अरे दीप जलाओ। दिल जलाना मत सीखो। पिला सको तो अमृत पिलाओ, जहर पिलाना मत सीखो। लगा सको तो बाग लगाओ। ये बाग लगाओ। आग लगाना मत सीखो। गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं, कुछ नहीं हरि। ये जो कुछ है सब तोर। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। राम नाम को गाइए जो मंगल दातार। दातार। अजी लखन जानकी सहित नित सुमिर पवन कुमार, सुमिर पवन कुमार, सुमिर पवन कुमार, सुमिर पवन कुमार। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सुना भैया, वाह भाई। ये गोदरवाही के सब देवी दाई ददा मन, हाँ। इमन कोन हे तो देवी देवता हे जी। हाँ। इहाँ के जतका दाई ददा मन चमचम ले बइठे हे अउ ये भगवान के कथा ला चेत लगा के सुनाथे। कइसे सुनाथे? चेत लगा के सुनाथे। सुनाथे दादा, सुनाथे। कतको झन बर जगह नी पूरी जीवन, माँ कसम वहाद मुहाटी म ठाढ़े ठाढ़े सुनाथे। लेकिन भगवान के कथा ला सुनाथे। वाह भैया। वाह भाई। ते रमायन ला मन लगा के सुने ले अउ पढ़े ले का होथे जी? का जी? मोर दई ददा हो, ये रमायन ला ना मन लगा के सुनबे, अउ मन लगा के पढ़बे ना। वाह भाई। त ये शरीर के शंका हा अउ संसो हा अपने अपन कट जाथे। कट जाथे। वो रमायन हाँ। गोदरवाही के पावन भुइयां म होवत हे। हाँ। जे गांव में रमायन होथे ना दई ददा हो, हाँ। वो गांव ह रमायन के होत ले काय बन जाथे? का जी? अयोध्या। सही बात। त हमर गांव गोदरवाही ह रमायन के होत ले काय? अयोध्या। कहाँ जाबे चारों धाम। वाह भाई। गोदरवाही ह तो तीरथ हे जी। तीरथ हे? हाँ। कोन ला? हमन ला। अउ कब के तीरथ हे जानथस? कब के? बिहना कुन के तीरथ हे। हाँ। हाँ। बिहना कुन तीरिस। हाँ। संझा कुन तीरिस। हाँ। अउ यहाँ रात के अउ तीरही। तहन काली अउ तीरही। तो ठेका नी ले हे। वाह भैया। वाह भाई। हमू मन ला महासमुंद जिला के चितम खर खल्लारी तीर दिस। हाँ। दाई ददा हो, आप मन मन लगा के रामायण सुने बर बइठे हो। हाँ। सबसे निवेदन हे, चलो दोनों हाथ ऊपर करो, अब भगवान के नाम से ताली बजा के चलो प्रेम से जय बोलाओ। चलो। रा, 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 दाई हो, रा, कनी। हाथ ल ऊपर काबर कथा दादा? ये दे जी। कइसे? हमर दाई मन हा बुता करे बर खेत तनी जाथे। हाँ। तहाँ नानुक लइका हा ओकर पाछू पाछू जाथे। जाथे। ना दाई हो, जाथे नहीं पाछू पाछू। अउ जइसे घर ले निकलथे ना, तहन महतारी कथे, "जा बेटा, घर में रबे, तोर ददा ह तोला पाही।" पाही। त वो नानुक लइका काय कथे, "मैं पापा करा नी जांव।" अइसे? वो मोला नी पाय। सही बात। मैं तोरे संग जाहूं कथे। वाह भाई। त जी। कइसे? नानुक लइका हा ये महतारीच मन ला काबर जादा पदोथे जी? काबर? अउ ये महतारा मन ला काबर नी पदो? काबर जी? इही तो बात हे जी। हमर दाई दीदी बहिनी मन काय जी? का जी? इही मन तो करुणामयी, वात्सल्यमयी, इकरे मन करा दया मया के भंडार। भंडार हे। ओकरे सेती नानुक लइका हा महतारीच मन जादा पदोथे। आखिरी में जब लइका नी माने ना, त महतारी कथे, "ले बेटा, घर में नी रहूं कथस, आ तोला पालहूं।" पालहूं। अब आ तोला पालहूं किहिस तो। तहाँ ले? वो नानुक लइका हा अपन दुनों हाथ ला टांग देथे। हाँ। टांग देथे नहीं, नानुक लइका हा। हाँ। त जइसे नानुक लइका महतारी ला पदोथे, अइसे? उसने हमन बिहना के करा काबर बइठे हन? पदोए मा। कोन ला? ये हमर दाई ला। हाँ, त चल बता, हमर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई कोन हे? कोन हे? तोर दाई का नाम हे? अच्छा। ये गोदरवाही के मन ला बता। उटपुटांग आदमी ले मोला बताए कथे। अरे ते बता दे ना दादा। नहीं, त तेहा तोर दाई ल नी जानस गा? अउ काला बाट ले देखथस एती? गाड़ी ल उतरन नी पाए हस काका, पतरी अठइस ओमे ओइर डारे। बइठो का, मालेकर कहन नी पाइस गा, बइठो नी कहन पाइस। हुरत डारे। कैसा बैल है रे। अरे अपन दाई ल नी जाने। हव। बरोबर 10 नी बजे, चिपरा मन ला पोंछ। आँखी म चिपरा फेंक दिस। मरे के लइक होगे, अपन दाई ल नी जाने। नानमुन शरम के बात हे का? दुनिया किंदार डारेन हमेला। पूरा भारत घूमत हन कका। अउ काला भेड़ी सही ओरमा दे घेंच ला। अरे भूतई ल कहत गा। कते दई ला? जेकर पेट भीतरी खुसरे रहे, चमगेदरी सही उल्टा रहे। हाँ। बिचारी ह तोला 9 महीना पेट भीतरी राख के कुम्हार सही पकोइस। हाँ। धन तो भीतरी म आगी नी बारिस। नी ते सुकसी सही अइंठ जाते। मरत मरत बांच के दुनिया म लानिस। आजा माँ। अपन कच्चा म सुते, लेकिन तोला सुक्खा म सुतइस। अपन जम्मो लाली लहू ला सादा बना के, अरे तोला दूध पियाइस। अरे वो दई ल भुला गे, त ते दुनिया के कोन ला जानबे करम छाड़हा। दया करो माँ। इसने दया करही, दया करो ना, तुंहर दई ल जानो क्या? चल बता दे जी। दाई ददा हो। हाँ। एकर दाई ये हरे। कोन जी? सूर्पनखा। हमर गोडरवाही के लइका सियान गांव भर जानथे। गांव भर जानथे। हमर दाई कोन हे? सीता मैया। अउ हमर ददा कोन हे? भगवान राम। हाँ, वो भक्ति रूपी दाई सीता ल पदोय बर एकरे बइठे हन। हे दाई सीता, हमन तोर नान नान लइका अन दाई, ये दे हाथ ला टांगे हन, अपन के बेटी बेटा समझ के हमन ला टप ले पाले। पाले। अइसे दुनों हाथ ला टांगबो ना, त वो सीता मैया हमन ला टप ले पाही। हाँ। चलो, जय बाबा रामदेव, अउ अपन अपन दुनों हाथ ला टांग देव। ले जेकर जेकर कर हाथ होही ते मन बरोबर टांगो ददा हो। हाँ, भगवान दे होही तेकर बात हे, अब जेकर कर नइ हे ते कहाँ के टांगही काकी? हम काकरो सही नइ कहन भई। नहीं, जेकर कर होही ते मन हाथ ल टांग, एक ठन हे ते एके ठन टांगो, दू ठन हे ते दू ठन टांगो, नी हे ते सवा ठन टांगो। तोर पाँव परत हँव मौसी, तहूँ हाथ ल टांग न वो। रोगही नी तो, अउ चकचक ले नांवर पहिर के आ जानी मानी मड़ई जात हो के सही। हाथ ल टांग न या। जानी मानी तोला बोझा थोरे बोहात हन हमन। ये दइसे नी टांगे सकत बादा दा, एक कनी, हाँ, ये दइसे, या लइकोरी मन झन टांगो, लइका ढलंग जाही। ओ ठेलहा हे ते मन टांगही। मालेकर कका, माँ कसम का जे अपन हाथ ल सबले पहिली ऊपर उठाही। हम नी जानन कोन कोन उठाही तेला। अपन हाथ ल जे सबले पहिली ऊपर उठाही, भगवान कसम रवि कका, भगवान ह ओला सबले पहिली ऊपर उठाही। ये ददा, ये ददा, कतको झन वहाँ खाल्हे कर दिन रे भइया। बास रे डर, मैं तोला चैली में उठाही नहीं कहत हँव दई। भगवान ओकर तरक्की करही, ओला आगू दा उठाही कहत हँव। तेक डर हे तेला देख गा। चलो फेर उठा। बोल लखन श्री रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। अपन अपन दई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। पावन गांव गोडरवाही की जय। वाह भैया। वाह भाई। भगवान के पावन कथा बाल कांड। वाह भैया। अउ रामायण में के ठन कांड हे? सात। सात। पाँच अउ दू सात। हाँ। तेमे के पहला कांड हे बाल कांड। वाह भैया। अउ रामायण के बाल कांड ह काय जी? का जी? हमर दई अउ हमर ददा के पाँव। पाँव। बाल कांड हा हमर दई अउ ददा के पाँव ए। पाँव ए। अउ जे आदमी अपन दई अउ ददा के पाँव ल पागे, पागे। वो ह संसार के सब चीज ल पागे, पागे, पागे। मानस के माध्यम से नानकुन में संकेत करत हँव रवि कका, जेकर दई अउ ददा जियत हे, हाँ। जेकर दई अउ ददा जियत हे भाई रे, ओला दुनिया कोनो देवी के, ना कोनो देवता के दर्शन करे जाए के जरूरत नहीं हे। नहीं हे। जेकर दई ददा जियत हे, मन गांठ बांध लो आज ले, ओला ना कोनो देवी के, ना कोनो देवता के दर्शन करे जाए के जरूरत नहीं हे। का मंतर हे त एक ठन मंतर हे, बिहना ज्वार उठस ना, हाँ त दई पाँव पर ले। दई पाँव पर ले, दई ह कनो कहि दिस, "खुशी रह बेटा, खुशी रह मोर हीरा।" अइसे कनो दई ह कहि दिस। ईमानदारी बात रवि कका, अरे दुनिया कोनो देवी काकरो ये अथारती नहीं हे। हाँ। वो दई केहे ते बात ला काट दे। हाँ। सुत उठ के ददा के पाँव पर ले, सुत उठ के ददा के पाँव पर ले, ददा कोनो कहि दिस, "खुशी रह बेटा, खुशी रह रे।" अइसे कोनो कहि दिस, अरे दुनिया कोनो देवता ल कोन कहाय, अरे महादेव ताकत नइ हे, वो ददा कहे ते बात ला काट दे। हाँ। तो संसार में सबले बड़े अगर देवी हे, दई हे, सबले बड़े अगर देवता हे, तो वो ददा हे। ददा। कोनो सियान मन भंजा के बात ला लिखिन। का जी? अरे वो दई ददा के पौरी में चारों धाम हे। हाँ। पथरा म जाके अगरबत्ती खोजथस रे चंडाल। जे गोठियाय नहीं, अउ दई ल कोठा म राखे हस। धिक्कार हे। हव। अरे वो दई बर ते निराश्रित लिखवाथस रे। हव। अब वो दई तोला कन्हो 3-4 महीना के रहे, अउ तोला कन्हो, तोला कन्हो भीतरी ल हेर के फेंक देतिस त ते काकर आश्रित में रहते? कइसे दई? दई कन्हो उलद देतिस त। 3-4 महीना के रहे तब ले पता नहीं के सौ साल, के सौ लात मारे हस पेट भीतरी में रही। हाँ। तो बिचारी कहाय, बजरा हड़बड़ हड़बड़ करथस रे। न ठाड़ होके पानी पियत बने, न अम्मट सम्मट खात बने। वो कन्हो असकटा के कन्हो 5-6 महीना में उलद देतिस त। नी उलदे दई मन ह, नी उलदे। तब कोनो किहिस गा? हाँ। अरे वो दई ददा के पौरी में चारों धाम हे। हाँ। दई ददा के पौरी में चारों धाम हे। दई ददा के पौरी में चारों धाम हे। अरे धाम हे। दई ददा के पौरी में चारों धाम हे। जेन जाने दई ददा ला, जेन जाने दई ददा ला, अरे सबले बड़े बेईमान हे। बोल माता पिता भगवान की जय हो। अरे वो दई ददा के पौरी में चारों धाम हे। सही बात। दई ददा के पौरी में चारों धाम हे। दई ददा के पौरी में चारों धाम हे। अरे धाम हे। दई ददा के पौरी में चारों धाम हे। बोल माता पिता भगवान की जय हो। तब तो कथे जी, हाँ। माता को देखो बेटे पर कैसा लाड लड़ाती है। हाँ। 9 माह गर्भ में रखती है, फिर अपनी दूध पिलाती है। मलमूत्र सदा धोती उसकी, बलिहारी उस पर जाती है। हाँ। ऐसी माँ को त्यागे जो, वो पुत्र नरक का गामी है, वो पुत्र नहीं है, है कुपुत्र। कहलाता दूध हरामी है। वो दई ददा जी। हाँ। याद कर छोटे रहे ता। हाँ। छोटे ले बड़े करिस। वाह भैया। वाह भाई। उही दई अउ ददा के पाँव ला पाए बर। वाह भाई। राजा मनु, रानी शतरूपा जंगल में जाके तपस्या करत हे भैया। वाह भाई। दई ददा के पाँव ला पाए बर। हाँ। आँखी ला मूंदे हे राजा रानी अउ नैमिषारण्य जंगल में जाके पालकी मोर के बइठे हे दुनों झन। हाँ। अउ काय कहत हे जी, सब ला कहना हे। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अइसने कहत कहत 6000 साल बीत गे। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अइसे मंत्र ल पढ़े। हाँ, वाह भैया। अब मंत्र ल पढ़त, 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 पढ़त दाई, 6000 साल बीत गे। हाँ। कतका साल बीत गे? 6000। 6000 साल बीत गे। तें तो रहे का वो? 6000 साल बीत गे। भगवान के कान नी तिपिस, इसने नी बने किहिस। हाँ। पानी पियत रहिन तेला छोड़ दिन रवि कका। हाँ। सुक्खा हवा ल पी के ठाड़ हो गे। हाँ। सुक्खा हवा ल पियत, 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 पियत भगवान के तपस्या करिन। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अइसे कहत कहत 7000 साल बीत गे। हाँ। कतका हो गे? हाँ। 7 अउ 6। 13। 13 साल बीत गे, भगवान के कान नी तिपिस। राजा मनु कथे, "ये तो नी बनत हे वो," किहिस। वो तो पता नहीं चलत हे, वो काय करत हे। हाँ। इसने नी बने किहिस। अब दूसरे बूता करथन किहिस। हाँ। एक एक ठन पाँव ठाड़ हो गे। हाँ। चल अइसे करबो किहिस। हाँ। एक एक ठन पाँव में खड़ा हो गे राजा रानी। हाँ। अब फेर आँखी ला मूंद के किहिस, "ओम नमो भगवते वासुदेवाय नमः।" अरे वो दिन ले मइनसे बने हे रवि कका। हाँ। ये मइनसे कब ले बने हे? मनु ले मनुष्य बने हे, उही दिन ले बने हे। हाँ। उही दिन ले आत हे। हाँ। हाँ। तब कोनो किहिन, हाँ। अरे मनु अउ सतरूपा करिस हे। जय हो। कहाँ जात हे काकी? कोनो कहीं कहि देव का वा? हाँ, पइसा लाने जात रहे डोकरी मन। भुला गे भाई, जाओ, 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 जाओ। अरे मनु अउ सतरूपा करिस हे। जय हो। अरे तप ला एक ठन पाँव मा, अरे पाँव मा। ओकरे सेती आइस हे भगवान। अरे ओकरे सेती आइस हे भगवान। अरे मनु सतरूपा करिस हे, मनु सतरूपा करिस हे, तप ला एक ठन पाँव मा, पाँव मा। ओकरे सेती आइस हे भगवान। अरे ओकरे सेती आइस हे भगवान। हरि बोल। हरि बोल। क्या बात है। बोल राजा मनु की। जय हो। वाह भैया। वाह भाई। राजा रानी के तपस्या ला देख के ऊपर से आकाशवाणी होइस। हाँ। हे राजा रानी हो, तुमन भारी तपस्या करे हो। अइसे। वरदान मांग लो। मांग लो। त राजा रानी तो अपन तन, मन अउ धन ला भगवान ऊपर अर्पण कर दे हे। वाह भाई। अतका तपस्या करत हे राजा रानी, ये शरीर के सुरता नइ हे। हाँ। वाह भैया। वाह भाई। आकाशवाणी ला नी सुनिस राजा रानी ना, तब भगवान कथे, "अब मोला जाय ल पड़ही," किहिस। अइसे। क्षीर सागर के रहने वाला भगवान विष्णु गरुड़ में सवार होके राजा रानी के तीर में आइस। आगे। अउ तीर में आके किहिस, "वरदान मांग लो।" मांग लो। राजा मनु कथे, "कोन अस का या तेला त हमन देखत नइ अन का?" जइसे गोड़लवाही गे हस, गोड़लवाही गे हस, काकर घर? रवि काका घर मांगे बर। अब वो घर में नइ हे, ओकर घर काकी हावे, त कइसे मुहाटी ल मांग देबे? नहीं। मुहाटी ल थोरे मांगबे भाई, जब तक के नइ भेंटबे ओला थोरे मांग देबे। राजा मनु किहिस, "कोन अस का या, ते आघू म ठाड़ हो। तीर में आ। तब तो तोला मांगबो गा।" शंख चक्र गदा पद्म धर के मोर ददा, जेला दुनिया चलाने वाला भगवान कथे, हाँ। अरे जेला जगदाधार कथे, हाँ। जेला बिना कारण के दया करने वाला भगवान कथे, अरे जेला कृपा सागर कथे, शंख चक्र गदा पद्म धर के आघू म ठाड़ हो गे। हाँ। वाह भैया। वाह भाई। राजा मनु कथे, "भगवान, अब मैं मांगहूं काबर तीर में आ गे।" हाँ। लेकिन एक ठन बात अउ हे भगवान। का जी? मैं काय मांगहूं तेला तो ते जानत हस। अरे राजा मनु किहिस। हाँ। चांटी अपन गोड़ में घुंघरू बांध के नाचथे तेला ते जान डारथस। जान डारथस भगवान। चांटी हा अपन गोड़ में घुंघरू बांध के नाचथे तेला ते जान डारथस। त मैं काय मांगहूं तेला ते नइ जानत हस। लइका जात मन सही पूछथस किहिस। नइ जानत हस ते? हाँ, जानत हों सब ला किहिस, लेकिन अतका दिन के तपस्या करे हस, तोर मुंह म बता। हाँ। ते जइसन कबे, मैं ये नइ कहंव तइसने मांग कहिके, जइसने मांगबे, वो बराबर पूरा किए जाही। हाँ। वाह भैया। वाह भाई। चल मांग किहिस तहाँ राजा हाथ ला जोड़ लिस, अउ कथे, "ते हा ना भगवान, हाँ। मोर बेटा बन जा," किहिस। हाँ। भगवान कथे, मोला बेटा बन जा कहाथस ना? हाँ। त आज ले तेहा मोर ददा अस, अब मैं तोर बेटा बनहूँ। अइसे? हाँ, तोर का विचार हे रानी, तहूँ मांग ले किहिस। मोर सही अउ कहाँ पाबे किहिस? का गा? मोर सही अउ कहाँ पाबे गा? हाँ। Only one piece. रानी कथे, जिसने मोर पति कहि दिस, उसने मोरो मन हे, मोरो मन हे। मोरो मन हे। एक काम करो दुनों झन, अभी अयोध्या में कोन राजा हे? हाँ। अयोध्या में राजा यद हे ना, तेकर बेटा बन जा तेहा दशरथ। अइसे? उत्तर प्रदेश अयोध्या। हाँ। जिहाँ 22 तारीख के मंदिर के निर्माण होय, भगवान बइठे हे। हाँ। वो अयोध्या के राजा के बेटा ते दशरथ बन जा, अउ तेहा रानी छत्तीसगढ़ के बेटी कौशल देश। हाँ। ये छत्तीसगढ़ ना, पहिली कौशल देश रहिस। अइसे? अब तो छत्तीसगढ़ बनिस हे जी। हाँ। कौशल देश रहिस हे, त कौशल देश के बेटी कौशल्या बन जा। अउ तेहा छत्तीसगढ़ में जनम लेके छत्तीसगढ़ के नाम ल उजागर करबे। हाँ। मैं हा तुंहर दुनों झन के बेटा बन के आहूँ, आहूँ। आ जाहूँ। वाह भैया। वाह भाई। अइसने किहिस, भगवान अंतर्ध्यान होगे। हाँ। उही राजा अज के बेटा दशरथ बनिस अयोध्या में, अउ छत्तीसगढ़ के बेटी बनिस। हाँ। कोन? दाई कौशल्या। अइसे? अउ बेटी जनम लेके आथे ना गा, हाँ। त दाई ददा मन हा वो बेटी ल काय कथे? रानी कथे। हाँ। कथो ना दाई हो, बेटी जनम लेके आथे त रानी कथे। अउ उही बेटी हा अच्छा संस्कार पाके ससुरार जाथे ना, हाँ। त सास ससुर मन काय कथे? लक्ष्मी कथे। हाँ। अउ ससुरार में जाए के बाद, 1 साल के बाद ओकर संतान आ जाथे ना, हाँ। उही बेटी हा काकरो बाई बन जाथे। हाँ। अब तीनों जोड़ दो, रानी लक्ष्मी बाई। बोलो रानी लक्ष्मी बाई की जय। भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जवान जय किसान। जय जवान जय किसान। वंदे मातरम। विश्राम। देवारी आगे, दिया बारो का? नहीं, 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 सावधान, युग बदल रहा है। हम बदलेंगे, युग बदलेगा, हम सुधरेंगे, युग सुधरेगा। हाँ। बोलो गायत्री माता की जय। वाह भैया। वाह भाई। अब छत्तीसगढ़ के बेटी, अयोध्या के राजा अज के बेटा, दुनों के शादी होवत हे। हाँ। चलो, शादी में कतका आनंद आही दुनों के। हाँ। वाह भैया। पंचराम मिर्झा जी लिखिस, रवि काका। ये गीत हे पंचराम मिर्झा जी गीत हे। क्या जी? मोर नहीं होय। अब जेकर ए तेला बता दे, हल्का हो जाबे। काबर मोर ए कबे गा? पंचराम मिर्झा जी गीत हे कका। जिस समय पंचराम जियंत रहिस हे, कुलवंतिन सन में ये गीत ल गात रहिस हे। अब मैं प्रसंग में लगात हों एला। हाँ। लाल सेंदूर भरहूं ये रानी तोर मांग मा। गुलुम गुलुम। त कइसे सेंदूर ला खा डारबे? बर बिहाव होथे त रंग रंग के खाए बर मिलथे। खाना घलो गुलुम गुलुम होना चाही, अउ वो शादी हो तहू गुलुम गुलुम होना, अच्छा शादी होना चाही। हाँ। अइसे कहाथों बंधन। ये लाल सेंदूर भरहूं, ये रानी तोर मांग में। जय हो। माँ कसम। लाल सेंदूर भरहूं, रानी तोर मांग में। लाल सेंदूर भरहूं, रानी तोर मांग में। बड़े तरस के, बड़े तरस के। बड़े तरस के, बड़े तरस के, बड़े तरस के, बड़े तरस के मंदिर तरिया। लाल सेंदूर भरहूं, रानी तोर मांग में। लाल सेंदूर भरहूं, रानी तोर मांग में। हरि बोल। खा डार मोला। बोल आनंद कंद भगवान की जय। वाह भैया। वाह भाई। हमर हमर छत्तीसगढ़ के बेटी कहाँ ससुरार चल दिस? उत्तर प्रदेश। अयोध्या म ससुरार चल दिस। हाँ। त ससुरार गिस ना, त सब झन ल कहाय, दीदी, बड़े भैया, आ ना बहिनी। हाँ। इसनेच कहाय गा, छत्तीसगढ़ के बेटी उहाँ गिस ना, सब झन ला अपन जबान में सब ला मोहि डारिस। वाह भाई। तो ऐसी बानी बोलिए, मन का आपा खोय, औरन को शीतल करे, अउ आपहु शीतल होय। होय। जेकर आचरण ह बने रथे ना, दई तो आचरण। हाँ। जेकर आचरण बने रथे ना, ओकर चरण के पूजा होथे। होथे। वो रानी के चरण के पूजा होइस, काबर? ओकर आचरण बने हे। हमर दाई मन, हाँ, तरिया म नहाए जाए रहे, तरिया म नहाए जाए रहे, अउ छे-सात झन कन्हो सकलइन न मालेकर कका, छे-सात झन कन्हो सकला गे तरिया में, तहन यहाँ दइसे लमा देथे गोड़ ला, यहाँ दइसे, भगवान कसम गा, यहाँ दइसे लमा देथे गोड़ ला। अब पता नहीं दादा, इंकर गोड़ में कतका मइल जमथे। भगवान कसम गा, वो मैं उंकर मइल के पाँव परंव भाई। कतका मइल जमथे गा, भगवान कसम, कई दिन के चीटी आए रथे दादा। रोज वो रोज, एक दिन थोरे यार, रोज। अउ वो सिसरी पार पार के रगड़थे। मैं कथंव, बाबा रे मइल। अउ गोठियात रही, जब ले सरपंचिन के बहू आहे वो। गोड़लवाही म जब ले सरपंचिन के बहू आहे, निच्चट गरुआ ए वो, निच्चट गरुआ ए। त ओला बरदी म नइ खेद देतिस। का के सेती कथे? हाँ। ओकर मुंह मीठ हे दाई। भले नानचुन गोठियाथे, सफा गोठियाथे, भले नानचुन गोठियाथे, मीठ गोठियाथे, हाँ। गांव भर ल सुहाथे, हाँ। तेकर सेती ओला गऊ कहिन। हाँ। आ दाई कौशल्या घलो गांव भर के बेटी बहिनी मन ला, सब झन ला अपन भाखा के भरोसा में, हाँ। सब झन ला एकमई कर दिस। हाँ। वाह भैया। वाह भाई। तब तो दोहा म लिखिस जी, कौशल्यादि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत। पति अनुकूल प्रेम दृढ़ा अउ हरिपद कमल विनीत। वाह भैया। वाह भाई। अपन आचरण में सब झन बेटी बहिनी मन ला सुधार दिस। हाँ। का करबे दाई ददा हो, अब्बड़ दिन होगे, एको ठन लोग लइका नइ आत। नहीं। राजा दूसरा शादी करिस कैकई सन। हाँ। फेर लोग लइका नइ आइस। नहीं। अइसने अइसने राजा के चौथेपन आगे। हाँ। त छोटे रानी सुमित्रा सन शादी करिस। तब ले लोग लइका नइ आइस। नहीं। तब राजा हा गुरु महाराज करा गिस। अउ जाके हाथ जोड़ के किहिस, गुरु बाबा, हाँ। मोर सियानी आगे का आगे, उम्मर ह सियान हो गे। हो गे। चुंदी पाक गे, अउ एको ठन मोर लोग लइका नइ हे। बाल कांड के सूत्र हे। हाँ। अगर दिमाग नइ पूरत हे मालेकर कका, एती ओती होगे बिल्कुल दिमाग अगर नइ पूरत हे, हाँ। सब तहन ले छरिया गे हे दिमाग, कोनो टेंशन में हे, कोनो तहन ले बूता नइ बनत हे। हाँ। त गोस्वामी जी महाराज संकेत करे हे, हाँ। दुनिया छोड़ दे, अउ अपन गुरु घर जा। हाँ। बाल कांड के सूत्र हे। हाँ। कोनो तहन अगर बुत काम ह नइ पूरत हे, दिमाग नइ पूरत हे, हाँ, त सब जगह छोड़ दे, अउ अपन गुरु कर जा। हाँ, अउ पहिली गुरु कोन हरे जी? दई। हाँ। तोर आचरण ह नइ बनत हे, ते विचार करे लेकिन तोर नइ रहत हे विचार। हाँ। तोर दिमाग में तोर आचरण ह नइ जात, अच्छा नइ आत हे। त सबले पहिली गुरु दई हरे, दई ले पूछ, दई, मैं कइसे करंव? हाँ। मोर अक्कल नइ पूरत हे। अउ दई नइ हे, ददा करा जा, ददा ल कह, ददा, हाँ। मैं कइसे करंव ददा, अक्कल बता। अउ दई ददा नइ हे, हाँ। तब जेला ते गुरु बनाए हस, अंधियार में रहे तेला अंजोर में आनिस, वो गुरु महाराज करा जा, जरूर मनोकामना पूरा करही। हाँ। राजा ला किहिस गुरु बाबा हा, वशिष्ठ हा, राजा, हाँ। ते पहिली ले आ रते ना, त पहिली ले तोला अक्कल बता रतेंव। हाँ ना। ते अभी आत हस, यहाँ सियान होगे तब ते आवत हस, लेकिन अब आगे ना, त जरूर मैं तोला अक्कल बतात हंव किहिस। कोई बात नहीं दशरथ किहिस। हाँ, कोई बात नहीं। जे बिहना के भुला गे हे, हाँ। बिहना के भुला गे हे, अउ सांझ के होत ले फेर घर लहुट गे। हाँ। ओला भुला हे नइ कहाय कका। हाँ। बिहना भुला हे, सांझ के होत ले घर में फेर लहुट गे। हाँ। ओला भुला हे नइ कहाय। हाँ। कोई बात नहीं बेटा किहिस, हाँ। कोई बात नहीं, देर सही। देर हुई हाँ। आने में लेकिन शुक्र है फिर भी आए तो। कम से कम आए तो। हाँ। अब सुन ले राजा किहिस, धरहु धीर होइहै सुत चारी, अउ त्रिभुवन विदित भक्त भय हारी। एक ठन कथस रे, चार ठन बेटा होही किस। चार झन। चार झन? हाँ। अइसे बेटा होही, दुनिया चलाने वाला मन तोर बेटा बनही किस। हाँ। पूरा टीम सहित आही। हाँ, एकर बर यज्ञ करना पड़ही। का? का यज्ञ? पुत्रेष्टि यज्ञ। हाँ। अउ यज्ञ कोन करथे? तोर दमांद। अच्छा। हाँ, राजा दशरथ के एक झन बेटी अउ एक झन ओकर दमांद हे। अइसे? हाँ, अउ ओकर दमांद के का नाम हे जी? का जी? श्रृंगी ऋषि। श्रृंगी ऋषि। फेर चिंगरी ऋषि कथे। तहन ठुर्रू ऋषि कथे। अरे श्रृंगी ऋषि यार। क्या इसका दिमाग है रे? श्रृंगी ऋषि। हाँ, हाँ। एकर मूड़ के चुंदी ल पुदक के फेंक दे रे। राजा दशरथ के दमांद के नाम हे श्रृंगी ऋषि। हाँ। अब ओकर बेटी हे एक झन, जेकर नाम हे शांता देवी। जइसे हमर छत्तीसगढ़ के बेटी कहाँ गिस ससुरार? उत्तर प्रदेश। हाँ। अब उत्तर प्रदेश के बेटी अयोध्या के छत्तीसगढ़ में ससुरार आहे। आए हे। अउ कहाँ जी? सिहावा डोंगरी। हाँ। महानदी ला कोन निकाले हे? हाँ। उही राजा दशरथ के बेटी अउ दमांद। हाँ। बोलो ओकर बेटी शांता देवी की जय। ओकर दमांद श्रृंगी ऋषि की जय। दूत ल कथे जाव अउ मोर दमांद ला बला के जल्दी लाओ। श्रृंगी ऋषि ला बला के लानिस, तीनों झन रानी मन बइठिस, राजा बइठिस, अउ यज्ञ चालू होइस। वाह भाई। मंतर पढ़िस श्रृंगी ऋषि, अइसे मंतर पढ़िस, एकदम सबके ध्यान मग्न होगे, सफल होगे। हाँ। आगी हा ब्राह्मण के रूप बना के निकलिस। अइसे? अउ का धर के निकलिस जी? नानुक चरू। लोटा होथे नहीं, लोटा। हाँ, हाँ। हाँ, फूलकांस के लोटा। ओकर ले छोटे रथे, ओकर छोटे भाई, जेकर नाम हे चरू। अइसे? ओमे खीर धर के निकलिस, अउ अग्नि देवता कथे, राजा, तोर काम सफल होगे। होगे। ये चरू म खीर हे, तेला दू भाग कर लेबे, अब बड़े रानी कौशल्या ल देबे। अइसे? एक भाग ला मंझली रानी कैकई ल देबे, अउ दुनों झन आधा आधा भाग अउ करही, अउ छोटे रानी सुमित्रा ला वो दुनों झन अउ दिही अपन में के आधा आधा। अइसे? सब मिला के के भाग होइस? चार। चार। वाह भइया, आज ओकर सुनता ल देख, तीनों झन रानी मन जइसे खीर खाइस ना, हाँ। तहां शुरू होगे शरीर बदले के। वाह भइया। आहा। तीनों झन रानी मन के रंग रूप बदल गे। तब एक दिन दाई कौशल्या कथे, गांव के बेटी बहिनी मन ला, हाँ। चलो न बहिनी हो, उपास रबो किहिस। अभी गांव गांव में चलत हे नहीं, पशुपतिनाथ। हाँ। एक लोटा जल अउ सारी समस्या का हल। अउ काम हो जाएगा सफल। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हाँ। भगवान के बिहाव होइस ना। हाँ। दाई जानकी अउ भगवान के बिहाव होइस। भारी नोक झोंक होइन उहाँ। भात खवाए के बेर कका। जनकपुर के मन कहा जानत हन। अयोध्या में कोनो मईलोगिन के एको झन लोग लइका नहीं होय, तेला खीर खवा जात हन, लइका हो जाथे। हाँ। जोंगना हे जी। उहें या जनकपुर में जानत हन। अयोध्या में कोनो मईलोगिन के लोग लइका नहीं होय, तेला खीर खवात हन। लइका हो जाथे काय? अयोध्या के मन बरात गे रहिन, ते मन काय हव मन जानत हन। हाँ। तुंहर चरित्तर ला कइसे, जेकर एको ठन टूरी नइ हे, तेहर नांगर बइला धर ले अउ जोत के ले आन। हाँ। भगवान के बिहाव होइस ते बड़ अकन नोक झोंक होय कका। हाँ। बहुत प्यारी प्यारी सी गीत हे। हाँ। वाह भैया। आज हाँ। रानी मन ह सब झन उपास हे, गांव के सब झन उपास हे। अरे दाई बहिनी बेटी मन हा। हाँ। अम्मल में रथे ना, तब ओकर सुंदरता बाढ़थे। हाँ। ते जानत हस? ते रहे हस? कइसे रहूं जी? घर में कहा होगा? हाँ, हाँ, घर में रहे। घर में कहा? अम्मल में रहे। हाँ, दाई बहिनी बेटी मन हा, हाँ। अम्मल में रथे ना, त उनकर मुंह कान सुंदर दिखथे। हाँ। बाढ़थे। हाँ। सुंदरता बाढ़थे, जइसे चंदा हा एकम के दिन ले बाढ़त, बाढ़त बाढ़थे। हाँ। अउ पुन्नी के दिन अब्बड़ सुंदर दिखथे ना, उसने 9 महीना के होत ले दाई मन हा अब्बड़ सुंदर दिखथे। हाँ। त तीनों झन दाई मन हा खीर ला खाए के बाद जब अम्मल में रहिन ना, त सुंदरता बाढ़े गिस। हाँ। भगवान के आए के बेरा हो गे। हाँ। धीर लगा के धीरे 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 समय बीतत गिस। हाँ। अउ बने बने दिन ह रथे न मालेकर कका। हाँ। समय पता नहीं चले गा। हाँ। वाह भैया। वाह भाई। दाई कौशल्या उपास हे, अउ ओकर संग में गांव के बेटी बहिनी सब झन उपास हे। अइसे? त जे दाई गर्भवती रथे ना, ओला हर समय सांझ के बेर देवी देवता के अइसे आघू म दिया बारना चाहिए। जरूरी हे। हाँ, दाई कौशल्या घलू पूजा खोली में जाके आँखी ल मूंदे हे अउ भगवान ला याद करत हे। हाँ। हे भगवान, मैं भजन कीर्तन नी जानो, नहीं। तोर पूजा करे बर नी जानो, मैं बस एके ठन ला जानथों, तोर ऊपर मया करे जानथों भगवान। हाँ। अइसे कहिके दाई कौशल्या आँखी ल मूंदे हे, कहाँ? वो पूजा खोली में। अरे गोफेलाल गेंदले गइस। हाँ। माँ कसम, सही ताय गा। गोफेलाल गेंदले गइस, अउ का गइस? ठाकुर, तोर मया म हो। का जादू हे। पोंय, पोंय। ठाकुर, हे जगतपति। हाँ। I love you. तोर मया म हो, का जादू हे। मोहनी हे तोर मया, मोहनी हे तोर मया, बोली हर किसमिस काजू हे। हे ठाकुर, तोर मया म हो, का जादू हे। हरि बोल। हिंदी वाला मन गइन। हाँ। हिंदी वाला मन गइन गा। हाँ, अभी तो एक ठन हिंदी में गाना हे, तेला मोला गाए के मन नहीं लागे, मैं मालेकर कका। माँ कसम इतना। सही तो मैं खुद गाथों, लेकिन अच्छा नहीं लागे गाना। कथे गाना हिंदी वाला मन लिखे। सातों जनम में तुझे, इहाँ कहाँ सातों जनम में? एक ठन जनम ला बने जी ले ले। डोकरी अलग कुरिया म हे, डोकरा अलग कुरिया म हे। ये गाना फबथे का? सातों जनम, एक ठन जनम ला बने जी ले ले। अदर कचर। ओकर दूसरा लाइन हे, अउ एकदम खइता हे। भगवान कसम। ओकर दूसरा लाइन का हे? मर भी गया। त मरी तो गे, अउ का मर भी गया। माटी दे दूंगा यार। एक ठन छत्तीसगढ़ी गीत हे, इतना वायरल होय हे अभी, वाह रे छत्तीसगढ़ी। ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ये गाना या? मर जाबे गाना में। अरे वो ह गोड़लवाही गे रिहिस हे नाचा देखे बर, गोड़लवाही गे रिहिस हे नाचा देखे बर। रात लोग लइका मन कइसे कि के 2:30 बजे रात ले लइका मन ला देखे बर आत हे, अते ओतके जुवान ओला पूछ पारे, "ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे?" "का कहाँ टूरा, मोला बाहिर लागथे।" त ओला आधा रात के बाहिर ले चंदा। इतना खराब खराब गाना बने हे। हाँ। अरे छत्तीसगढ़ी गीत लिखे ते वो मन ला पूछ, कति मन ला। अरे पाँव पैरी के धार। जान आ जाथे कका। हाँ। ये गीत मन गीत हे यार, अभी गाना मन देख ठन रंग ढंग के लइक नहीं हे जी। गाए के मन नहीं लागे। हाँ। आज दुनिया के चलाने वाला भगवान ला पाए बर दाई कौशल्या अपन कुरिया भीतरी तपस्या करत हे। हाँ। भगवान ला पाए बर हमन सब झने करे काबर बइठे हन जी? अपन घर दुवार ला, अपन लोग लइका ला, सब ला छोड़ के काबर बइठे हन? हाँ। कहीं न कहीं पाबो कहिके बइठे हन ना। हाँ। होथे नहीं जीवन भाई, काबर बइठे हन? हाँ। कहीं न कहीं पाबो। वाह। मिलही। तब तो देवता मन किहिन गा। का जी? दाई कौशल्या घलो भगवान ला याद करत हे, उसने याद करना चाहिए, भगवान जरूर मिलही। हाँ। हाथ जोड़ के दाई कौशल्या कहत हे, अउ जतका देवता मन कहत हे। का जी? दीन बंधु दयालु दया कीजिए, दीन बंधु दयालु दया कीजिए। दीन बंधु दयालु दया कीजिए, दीन बंधु दयालु दया कीजिए। मैं हूँ तेरी शरण में, कृपा कीजिए, मैं हूँ तेरी शरण में, कृपा कीजिए। दीन बंधु दयालु दया कीजिए, दीन बंधु दयालु दया कीजिए। बोल माता रानी कौशल्या के। जय हो। दाई ददा हो, अइसे जय हो, अइसे कथो ना, त हाथ ला ऊपर करके कहे करो। आहो। जय हो, अइसे कहिके। ये तो हाजिरी हे जी। हाँ। रोजगार गारंटी खुलथे, त गोदी कोड़थन, हाँ। तहन मेट हाजिरी लेथे, हाथ ला ऊपर के जोर से जयकारा कर लो। बोलो पारब्रह्म परमेश्वर की जय। बोलो विष्णु भगवान की जय। बोलो दाई कौशल्या की जय। दाई कौशल्या आँखी ला मुंदे हे, उही करा भगवान आके प्रगट होगे। वाह भाई। अउ जइसे दाई कौशल्या आँखी ला उघारिस ना, ओकर आगू में भगवान डग-डग ले खड़े हे। आहा। वाह भाई। शंख चक्र गदा पद्म धर के दुनिया के चलाने वाला भगवान दाई के आगू में ठाढ़ होइस। मइया, मोर छत्तीसगढ़ के बेटी, जे भगवान ला पैदा करथे कका, वो कोनो दूसरा नइ होय, मोर छत्तीसगढ़ के बेटी हे। हाँ। भगवान आगू में ठाढ़ होइस, शंख चक्र गदा पद्म धर के, दाई कौशल्या मुंह टेड़गा कर दिस। मुरारी बापू जी के भाव। दाई कौशल्या मुंह टेड़गा कर दिस। भगवान कथे, "दाई, मैं तोर बेटा बनहूं कि काय हो, मुंह टेड़गा कर दे वो।" हाँ। का बात हे किस? दाई कौशल्या कथे, "जबान ले चूक गे, जबान ले चूक गे तेहा, मोला कहे कइसे रे तोर बेटा बन के आहूं कहिके? ये बता रे, कते मइनसे के चार ठन हाथ रथे किस? कते मइनसे के चार ठन हाथ रथे?" "नी रहय दाई, के ठन रथे, दू ठन रथे।" "हाँ, त दू ठन कर किस।" दू ठन हाथ बनाइस। कथे, "अब बन गे वो।" कते हा होते साठ काका टूरा हा अतके जाड़ रथे किते हवा ततके जाड़। नी रहय, कतका जाड़ रथे, छोटे रथे, कतका छोटे रथे, त छोटे करत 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 दाई, जइसे मोर दाई ह नानचुन लइका ल जनमाथे अपन अंक ले, हाँ। ओतके जाड़ भगवान ल बना दिस। हाँ। ये मोर छत्तीसगढ़ के बेटी। हाँ। पुतरी कस रचा दिस भगवान ल भाई रे। हाँ। कथे, "अब बन गे वो, नानचुन हो गे वो दाई, देख किस।" हाँ। काकर टूरा होते साठ गोठियाथे रे किस। गांव भर के मन नी हाँसही मोला। त कइसे करों? ते रो किस। हाँ। भगवान कथे, "त मोर का बिगड़े ते रोहूं?" तोर नी बिगड़े हे बेटा किस, तोर नी बिगड़े हे। पूरा देवी देवता मन सब झन मिलके तोला बलाय ल गे रिहिन हे। हाँ। दाई धरती ला आगू म राख के सब झन रोत हे रे। काकर सेती? वो रावण के त्रास के सेती। हाँ। सब साधु महात्मा मन ला होरा कस भूंज देथे बेटा, सबो झन ला मार देथे, काट देथे। ते ओकर सेती ते रो, आज ले ते रोबे, वो मन हाँसही। हाँ। वाह भैया। गोस्वामी जी महाराज ला कोनो पूछिन, "महाराज, हाँ। त काकर में भगवान आहे?" गोस्वामी जी महाराज के दोहा लिखिस। हाँ। हाँ। विप्र धेनु सुर संत हित, अरे लीन्ह मनुज अवतार। जय हो। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। बोल सीताराम। राम जी भगवान की जय हो। भक्ति करबे ना, त भगवान नाचही। हाँ। अउ माया में रबे ना, त ते नाचबे। अइसे। आज कौशल्या का हे, उही तो भक्ति हे जी। हाँ। कैकई माया हे। हाँ। अउ सुमित्रा ह त्याग। त्याग हे। आज कौशल्या भक्ति के रूप में हे, भगवान ला नानुक लइका बना दिस। भगवान कथे मोला हित करना हे। हाँ। त जे दूसरे के हित करथे, तेकर हित मैं करथों किहिस। वाह भाई। त कोन कोन दूसरे के हित करथे जी? कोन जी? विप्र माने ब्राह्मण देवता, धेनु मतलब कामधेनु गौ माता। हाँ। संत महात्मा अउ देवता, ये मन का करथे? दूसरे के हित करथे। अइसे। जे दूसरे के हित करथे ना, तेकर हित मैं करथों। वाह भाई। अब ओकरे मन के हित करे बर मैं मनखे रूप बनाए हंव। अइसे कहिके भगवान राम रोवत हे जी। वाह भाई। अउ जइसे भगवान रोइस ना, त कोन आइस? कोन जी? हे रामा सुनि शिशु रुदन। अरे परम प्रिय बानी राम हो सिया राम। संभ्रम चलि आई सब रानी राम हो सिया राम। अरे हरषित जहाँ तहाँ भाई सी, आनंद मगन सकल पुरवासी, आनंद मगन सकल पुरवासी। बोल बाबा ब्रह्म परमेश्वर की जय। वाह भैया। वाह भाई। भगवान जब लइका बन के रोइस ना, त सबले पहिली सुनिस मंझली रानी कैकई। अइसे। लइका रोवत हे किहिस। हाँ। अउ कैकई दउड़त दउड़त जावत हे लइका ल देखे बर। वाह भाई। ओला जावत देखिस अउ सुनिस कोन? छोटे रानी सुमित्रा। हाँ। वहू दउड़त दउड़त जात हे लइका ल देखे बर। अइसे। हाँ, दुनों झन रानी ला जावत देखिस ना, दासी घलो दउड़त दउड़त जात हे। अइसे। संभ्रम चलि आई सब रानी। रानी। रानी मन तो आइस, ओकर संग में दासी घलो आइस। अउ दुनों झन रानी मन जब लइका ल देखिस ना, टप ले खड़ा हो गे। आहा। काबर दिव्य स्वरूप में हे जी भगवान ह। हाँ। एकदम देखिस ना, दुनों झन रानी मन मिलकी मरई ल बंद कर दिस, अरे दाद रे किहिस। ओहो। वाह भैया। वाह भाई। लेकिन दासी जब देखिस ना लइका ला, त वो खड़ा नइ होइस। त जी। खोल डहर चल दिस अउ गली में जाके चिचियावत हे, राजा घर बेटा आगे। आगे। दाई कौशल्या के संतान आगे। आगे। राजा घर बल्लू आगे, बल्लू आगे। आगे। पूरा बस्ती में हल्ला हो गे। हाँ। जतका नान नान लइका मन, दाई दीदी बहिनी मन, वो लइका ल देखे बर राजमहल में दउड़त हे। अरे जादा दूरिहा कहाँ जाबे गा? तेहा गोड़लवाही चल दे गा। जादा दूर नइ जाबे, गोड़लवाही चल दे। ओ रवि ककर मन भोजनालय राखे तिहें चल दे। मइनसे ल कोन कहे काकी, भगवान कसम वो कुकुर मन खुश हे। सही ताय कका। मइनसे ल कोन कहे, कुकुर मन खुश हे। हाँ। आधा ल खाथे, आधा ल छोड़ाथे, आधा ल खाथे। मैं कथों बरोबर चाँट के खा लो रे। काली पतरी ही नइ मिलही कि हम। आजे भर होत हे। हैं? भगवान के कथा भर ल सुनत हन, तेमे अतका पन माहौल हे भाई रे। हाँ। आदरणीय मोर कका, भगवान के कथा भर सुनत हन, तेमे देख इतना बड़े मंच बने हे, इतना बड़े ब्यास बने हे। हाँ। हैं? इतना बड़े मंच बने हे। मैं प्रणाम करों आयोजनकर्ता मन ला। इतना बड़े मानस महोत्सव हे, जतका झन एम जुड़े हव, जतका झन मया करके दुलार करे हव, अउ जेमन एक एक पइसा, दू दू पइसा दे हव, तुंहर सब ल पल्लगी करों मैं। हाँ, हव, इतना बड़े आयोजन, भव्य आयोजन, अब एक ठन आयोजन, ये बहुत बड़े बात। हाँ। हाँ, बहुत बड़े, बहुत केंद्र बात हे। एक ठन, दू ठन मिला करथे, लेकिन गोड़लवाही धरती ल प्रणाम करों, जे एक ठन करत हे। हाँ। हाँ। एक ठन भगवान के कथा होथे, तेमे त ये हाल हे भइया रे, त दुनिया के चलाने वाला भगवान बेटा बन के आइस होही रवि कका। हाँ। सोच के देख मोर पिताजी, दुनिया के चलाने वाला भगवान संउहत रिहिस होही कका। हाँ। त उंकर आँखी ल सोच के बता यार, जेमन भगवान ला देखत रिहिस होही। हाँ। भाग्यवान हे। ना कका? जेमन भगवान ला देखत रहिन होही, कइसे फोटू वाला कका? हाँ। होथे नहीं का? तो दाढ़ी के पाँव परो रे। हाँ, कसम का हे गो? वो डारत हे तेन तोरो ऐड कर देबे दादा, हैं? हाँ। अउ जे जे मन हमर YouTube में डाले हे, जे जे मन डाले हे, आज ओमन सम्राट हो गए हे। हाँ। 4 लाख, 4 लाख, 5 लाख रुपया कमा डरे हे। ईमानदारी बात कहा तो ठट्ठा मट्ठा नहीं, पूरा देश विदेश में चलत हे YouTube, तहूँ डाल देबे, बराबर लखपति हो जाबे। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। पूरा बस्ती में हल्ला हो गे। हो गे। खुश हो गे बस्ती के नर नारी मन। अरे पारा बस्ती म हो गे रे हल्ला। रसगुल्ला। तोरे सेती कथा ल नवा चलात हंव। चार पांच ठन यूट्यूब में डला हे, चारों कथा अलग-अलग हे। एक ठन में दशरथ जी महाराज के मोक्ष कथा डला हे, आज के ये भगवान के अवतार कथा डला हे, एक जगह में सुंदरकांड 3 डला हे, पूरा रखवारे देखबहू। एक जगह के में अविरल भक्ति डला हे, चार पांच ठन डला हे। आज जेला डालबे ना, ये तोर बर नवा कथा हो जाही। हाँ। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। अरे पारा बस्ती म हो गे रे हल्ला, राजा दशरथ धरा गे रे लल्ला। बस्ती म हो गे रे हल्ला, पारा बस्ती म हो गे रे हल्ला, राजा दशरथ धरा गे रे लल्ला। राजा दशरथ घर आ गे लल्ला, राजा दशरथ घर आ गे लल्ला, राजा दशरथ घर आ गे लल्ला, राजा दशरथ घर आ गे लल्ला। ये पारा बस्ती म हो गे रे हल्ला, राजा दशरथ धरा गे रे लल्ला। पारा बस्ती म हो गे रे हल्ला, राजा दशरथ धरा गे रे लल्ला। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। गांव के सब झन ला पता चल गे कि राजा घर बेटा आय। हाँ। लेकिन राजा दशरथ ला पताच नइ हे। कइसे जी? काबर पता नइ हे राजा ला जी? जइसे दिन के 12 बजे सभा सिराइस, हाँ। राजा दशरथ सभा सिराय के बाद दुर्गा माता ला याद करत हे। हाँ। हे दाई दुर्गा, हे गोड़रवाही के शीतला माता, माता। ते सबो के मनोकामना ला पूरा करथस दाई, मोरो मनोकामना ला पूरा कर दे माँ। हाँ। अइसे कहिके दाई ददा हो, राजा दशरथ अपन अयोध्या के देवी देवता मन ला मनावत हे। हाँ। हमन चलो, हमर गांव के शीतला माता ला याद करबो, देवी देवता ला हमन याद करबो ना, हाँ। त वो मन हमर ऊपर दया करही। चलो, ये गांव शीतला माता की जय। ये कइसे टांग टाइप के जाय कथा ते? नहीं बने जाय बोला। वो दे मन हरे, वो झिथरा चुंदिया। अइसे, अइसे करथे। जे मन पढ़े लिखे हो, जे जे मन पढ़े लिखे हो, ते मन लिख के देख लो दाई। या में या के मात्रा या। या। या में या के मात्रा या, अउ दवात के दा। अइसे गोड़ल वाही जात के ठाड़ झिक दे ऊपर में। का होगे? ये याद, ते याद भर करबे बड़े ददा, तब वो दुनिया के चलाने वाला भगवान हे ना, दवात के दा ला घुमरा देथे। दवात के दा अउ यस के या। इतना भगवान करा मया हे। हाँ। हाँ। जितना प्रेम करबे। हाँ। आजकल का मया नहीं भाई, ये अदर कचर वाला नहीं। हाँ, वो जी ल पाही ती ल कथे का, माँ कसम तोर बिगन ना शायदे जी पाहूँ, अइसे कथे। ओला छोड़ दे तहन ओला कहि दे, तोर बिगन। धन तो ये भीतरी के कहीं नहीं कहते बन जथे। 14 झन ला कहाथस, तेकर ले उही ल देखबे, मैं जात हूँ, अइसे कह ले। जी ल पाही ती ल कहि देथे भाई। हाँ। वाह, भगवान से मैं तोर बिगन रह नहीं सकूँ भाई मैं। हाँ, फांसी हो जान तेकर ले। मर जा। हाँ। प्रेम करना हे। हाँ। दाई कौशल्या सही कर। हाँ। कोन कथे भगवान नी आय कहिके, बला के देख दाई कौशल्या सही। हाँ। अरे कोन कथे भगवान नी खाय कहिके, अरे खवा के देख कैकई सही। हाँ। कोन कथे भगवान नी देखे कहिके, अरे देख जटायु सही। हाँ। कतको झन मन कथे, मोरो बेटा राम कस होतिस गा, मोरो बेटा लक्ष्मण कस होतिस गा, रवि, मोरो बेटा भरत कस होतिस। हाँ, बरोबर 4 बजे नहीं हे, 3 बज के 40 मिनट होए हे, तेहा चौखट के जात ले। या सुकंतिन। का साग रांधे हस? सेज भाजी में झोर कइसे नइ राखे? त कतिहा के मन सेज भाजी में झोर राखथे चंडाल। ये नावा चरित्र नइ होय गा? हाँ। त तोर घर राम आही? नहीं। कुंभकर्ण के सिवाय दूसरा नहीं आय। हाँ। अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? मर जाओ इस वतन के लिए। दुनिया में तेरा नाम चलेगा, तिरंगा मिलेगा तेरे कफन के लिए। कहाँ जात हस वो बरदाई? हाँ, घर जात होही गा। जाओ, जाओ, जाओ दई। दिन भर रात भर के बइठे बिचारी मन हमर ठेका थोरे ले हे गा। हे ना भाई? जाओ, जाओ, जाओ। वो खटिया घलो कहत होही, कइसे आन दिन लद लद ले लागे, कइसे आज हेल्ला लागत हे, ये सामान मन कहाँ चल दिन? जाओ, जाओ, जाओ दई, जाओ, तुंहर पाँव परत हँव। अउ जे मन जात हो ना, मैं तुंहर पाँव पर के कहत हँव महतारी। खटिया के पाँव पर के सुतहू दई। जाहू ते मन सब। हाँ, जात ते मन खटिया के पाँव पर लो सुतहू। हाँ, कम से कम पाँव पर लो। हाँ, पाँव परत हँव रे खटिया। रात भर तोर ऊपर जोरगे रथों रे। रात भर मांस ल तोरे ऊपर ओरमाए रथों रे खटिया। तोर पाँव परत हँव रे। एको दिन आधा रात के उल्टा झन हो दे। ओकर काय करबे रे ददा, ते सुते हस त एको आधा रात के कन हो। चारों खुरन दिया बर दिता। ठिकाना चिन्ह। ते कर ले अपन खटिया के पाँव पर ले सुत जा। वो गोदरी घलो पाँव पर ले, पाँव परत हँव रे चिरहा गोदरी। पाँव परत हँव रे हरियर चद्दर। नवा साल। एको दिन आधा रात के सादा झन हो देबे। ओकर काय करबे ददा, उही ल ओढ़ा दिही तेकर। हाँ। हाँ। दशरथ जी महाराज किहिस, हाँ जी। संसार में कोन अइसन बेटा हे दाई, हाँ, जे अपन दाई ल कहीं नइ मांगत होही? हाँ। अउ कोन अइसन महतारी हे जे अपन बेटा ल कहीं नइ देत होही? हाँ। दशरथ जी महाराज के निवेदन, दाई ल सुरता करके किहिस का? का जी? दाई दुर्गा दाई वो। आजा दाई। आजा मम्मी। इतना अंग्रेजी पढ़े, आजा दाई कबे त आजा मम्मी। अच्छा यार, तहन ओकर घर वाला ल ममा कबे। वाह रे अंग्रेजी। ओकर मुड़ी पूछी नइ हे त अंग्रेजी कबे गा? हैं? आजकल तो अंग्रेजी पढ़े ते मन हे कथे काकी, अपन दाई ल मोम। ओकर दाई ह मोम हे। ओकर ददा ह प्लास्टिक। लइका मन झिल्ली हे। अंग्रेजी में संस्कार नइ हे कका, अंग्रेजी के मुड़ी पूछी नइ हे। हाँ। अंग्रेजी में संस्कार नइ हे, संस्कार हे त कामा हे त हिंदी में। हाँ। श्री रामचरित मानस में बइठे हो अभी। किहिस का? का जी? ज्योति कका हल्का से बढ़ा मोर गायन पक्ष में। दाई माँ भवानी वो। जय हो। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे। दाई माँ भवानी वो तोर चरण मा परे। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हँव। दाई दुर्गा भवानी वो तोर चरण मा परे हँव। भवानी, अभी गोड़ा लवाही के मंच में बइठे हों दाई। हाँ। का भरोसा हे, ये मंच ले उठ पाहूं, निपट पाहूं, तेकर ठिकाना नइ हे दाई। नहीं हे। एकर सेती महूं तोर पौरी में जी परान दे के लगा गात हों दाई। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा। अरे हाँ, दाई माँ भवानी वो तोर चरण मा। अरे हाँ, जय हो। ये दाई। एक दिन मेघा सोचत सोचत यार बड़ आंसू ढारेंव माँ। का करनी मेहा का कर डारेंव, का कर बुध ल मानेंव माँ। का कर बुध ला मानेंव दाई, का कर बुध ला मानेंव वो। एक दिन मैं हा सोचत सोचत का करनी कर डारेंव माँ। का करनी कर डारेंव दाई, का करनी कर डारेंव माँ। आओ। एक दिन मेहा सोचत सोचत अड़बड़ आंसू ढारेंव माँ। अड़बड़ आंसू ढारेंव दाई, अड़बड़ आंसू ढारेंव वो। एक दिन मैं हा सोचत सोचत का करनी कर डारेंव माँ। प्रेम लगा के आस लगा के प्रेम लगा के तोर दुआर में खड़े हो गए। भवानी, दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हंव। दाई माँ भवानी वो तोर चरण अरे वाह! परे हंव। अरे वाह! सुने हंव दाई तोर महिमा ला, कतको पापी ला तारे माँ, महूं परे हंव तोर चरण में, दुनिया दारी हारे माँ। दुनिया दारी हारे दाई, दुनिया दारी हारे वो, महूं परे हंव तोर चरण में, दुनिया दारी हारे। दुनिया दारी हारे दाई, दुनिया दारी हारे माँ। महूं परे हंव तोर चरण में, दुनिया दारी हारे माँ। दुनिया दारी हारे दाई, दुनिया दारी हारे वो, महूं परे हंव तोर चरण में, दुनिया दारी हारे माँ। प्रेम लगा के आस लगा के, आस लगा के तोर दुआर में खड़े हो गए। भवानी, दाई माँ भवानी वो तोर चरण मा। दाई दुर्गा दाई। चल बेटा। दाई माँ भवानी वो तोर चरण मा परे हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा। बोल भवानी मैया की। जय हो। जइसे राजा दशरथ, हाँ। मन लगा के शीतला माता ल याद करिस। वाह भाई। माता शीतला हाथ ला ऊपर कर दिस। वाह। अब हाथ ला ऊपर करिस न दाई शीतला हा, ओकर हाथ ले लाइट निकलिस। अच्छा। पहिली के देवी देवता मन ना, हाँ, अइसे हाथ ला ऊपर करके कोनो ला आशीर्वाद दे, त ओकर हाथ ले लाइट निकले। अइसे? मोरो हाथ ले निकलत रहिस। कइसे होगे त? जाड़ में नइ निकलत। ये देख ना, कहाँ निकलत? वाह भैया। वाह भाई। जइसे राजा के शरीर में हाथ के लाइट गिस, आशीर्वाद मिल गे माता के। हाँ। तब तो किहिस जी, माता जिसको याद करे वो लोग निराले होते हैं। अब माता जिसको आशीर्वाद प्रदान करे वो किस्मत वाले होते हैं। दाई के आशीर्वाद ला पाइस ना, राजा दशरथ के शरीर अपने अपन खुश होगे। राजा कहे, मोर जिंदगी में पहिली बार अतका मैं अपने अपन खुश होत हों। हाँ। काबर मैं कइसे खुश हो गे हों? मोला काय मिलने वाला हे? अइसे? अइसे सोचत रहा राजा, ओतके बेर दासी आइस दौड़त दौड़त। अब दौड़त दौड़त आइस, अब दासी दुरिहा ले कहाथे, वहाँ मुहटा म आइच नइ हे। हाँ। राजा, राजा। राजा। राजा कथे, आन दिन तो दासी आए, त एक बेर घलो नइ कहा राजा कहिके। का बात हे, एती भर ल बताए, लेकिन दासी ह दौड़त दौड़त आवत हे। अइसे? अउ एकदम खुश दिखत हे। आ दासी आ किहिस। आ। अउ जइसे तीर में आइस ना, त बता दासी किहिस, दासी कथे, राजा तोर घर में बेटा आ गे। आ गे। तोर लल्ला आ गे। आ गे। वाह भैया। वाह भाई। दशरथ पुत्र जन्म सुनि काना, अब मानहु ब्रह्मानंद समाना। गोस्वामी जी महाराज ला कोनो पूछिन, महाराज, तीन तीन ठन लिखथस का किहिस? परगट होइस कथस, अवतार लिस कथस, जनम लिस कथस, त एके ठन के तीन ठन थोरे होइस भाई। नहीं का? परगट होइस कथस, अवतार लिस कथस, जनम लिस कथस, कइसे कइसे कथस का किहिस? गोस्वामी जी महाराज कथे, हाँ, तीनों हो हे। काकर बर? परगट लिस त काकर बर लिस? त दाई कौशल्या बर, पोगरी एके झन बर होइस कका। हाँ। ओकरा कोनोच नइ रहिन। अंजोर होइस, दाई जानकी एके, जानकी नहीं, दाई कौशल्या एके झन देखिस, एके झन में परगट होइस। अवतार काकर बर होइस किहिस त दोहा म चलो आप। विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। इकर बर अवतार होइस। गोस्वामी जी ला फेर पूछिन, महाराज, त जनम काकर बर लिस? दोहा के दूसरा नंबर चौपाई, दशरथ पुत्र जनम सुनि काना। एकर बर जनम होइस। फेर कोनो पूछिन, महाराज, दशरथ, दशरथ, दशरथ कथस, ये दशरथ आय का? का तत्व हे दशरथ, का चीज हे जेकर कर भगवान बेटा बन के आइस? आप सबके ध्यान चाहूं दाई, दशरथ आय का? ये ती वो तिल नी खोधर ना, वो जाबे तिहिच जाना। हव ना, तीन चार झन ले कोचक थे, चल ना तो। अंधियार हे तेला जानते अच्छा से। दशरथ काय? पहला भाव। कका, दशरथ के भाव बताए बर जात हों। दशरथ आय का? पहला, जेकर रथ ह दसों दिशा में घूमथे, ओला कहिन दशरथ। एक। दूसरा भाव, जे अपन दसों इंद्री ला बस में करके रखथे, ओला कहिन दशरथ। हाँ। तीसरा भाव, जेकर एक एक ठन भुजा में 10-10 हजार हाथी के ताकत हे, हाँ। एला कहिन दशरथ। चौथा भाव, जेकर बेटा हा 10 मुड़ वाला निर्माण करही, ओला कहिन दशरथ। पांचवा भाव, अयोध्या में ददा, रवि ददा, 10,000 प्रजा रहिस हे, दशरथ जी महाराज एक के ठन लौड़ी महा के बेटा बरोबर। हाँ। एकर सेती कहिन दशरथ। अइसने अइसने 14 ठन भाव हे दशरथ जी महाराज के। हाँ। वाह भैया। समारू मंगलू घर भगवान बेटा बन के आ जाही रे। राजा दशरथ हा। हाँ। सुनिस तहन कहा, मोर बेटा ल मैं देख लेतेंव। हाँ। मोर बेटा ल मैं देख लेतेंव। अइसे। लेकिन खुशी के मारे वो सिंहासन ले उठे बर नी सकिस। अउ बइठे बइठे का किहिस, हे रामा जाकर नाम। अरे सुनत शुभ होही रामा हो सिया रामा, ये मोरे गृह आवा प्रभु सोई। रामा हो सिया रामा। परमानंद पुरी मन राजा, कहा बुलाई बजावहु बाजा, कहा बुलाई बजावहु बाजा। बोल आनंद गण भगवान की जय। त काकर नाम ला सुने ला शुभ होथे जी? भगवान। बिहना गुनी कर दू झन सियान मन मिलथे ना, त कइसे कथे जी? राम राम। राम राम। त वो अगला वाला घलो राम राम कथे, कथे नहीं? हाँ। त दुनों झन ला तो शुभ होही, काबर बिहना सुत उठ के राम राम कहत हे। अइसे? अब बगल में खड़े रथे ना, ते कहींच नहीं कहा। अइसे? वो सुनथे भर। सुत उठ के दू झन मन राम राम कहा, तेला सुनही भर। त लेवइया मन ला तो शुभ होही, वो खड़े खड़े दू झन राम राम कहा, तेला सुनही ना, ओकरो शरीर में शुभ हो जाथे, हो जाथे। हो जाथे। वो भगवान मोर घर में मोर बेटा बन के आए हे। रवि कका, त राम राम के दुएच बेर काबर कथे गा? तीन बेर काबर नहीं कहे, पांच बेर काबर नहीं कहे, सात बेर काबर नहीं कहे, एक बेर काबर नहीं कहे, दुएच बेर काबर कथे कथों मैं? बड़े दादा चश्मा वाला मौसा, दुएच बेर काबर कथे गा? ते हमर ले सियान न ज्यादा जानत होबे ते। दुएच बेर काबर कथे कथों गा? मौसी, ये वो करिया चश्मा वाली, दुएच बेर काबर कथे वो, ते जानत हस? मैं बतात हंव, दू बेर एकर सेती कथे दाई, हिंदी में वर्ण अक्षर के अक्षर के हे, बेटी मन ज्यादा जानी, के अक्षर के बेटा? 52। 52। ठीक। अब ऊंच में राम लिख, ह्रस्व ई के ह्र, अउ बीच में एक ठन डांड़ी, अउ मछली के म, होइस राम। अब उही मिला दाई, ह्रस्व ई के ह्र के नंबर में हे? 27 नंबर में हे। हेलो, हाँ, नी हे घर में, नी हे, अउ सुते घर में। एकरे आइल बिगड़े। ए लबारी मारे हे, ये बिगड़े, ज्यादा बिगड़े। हाँ। एकरे आइल ज्यादा होहे कका। चलो, सब झन ला कहना हे। मैं कहूँ राम राम कबो, त सब झन कहू चकाचक रबो। मैं चलो कहत हंव, राम राम कबो। जोर से बोलो, राम राम कबो। अब तुमन कहो राम राम कबो, मैं कहूँ चकाचक। जोर से बोलो, चकाचक रबो, चकाचक रबो। बोलो आनंद कंद भगवान की जय। अच्छा, 15 सेकंड के प्रश्न हे। मोर ददा मन ला, दई मन ला निवेदन करत हंव, अपन अपन मोबाइल निकाल लो, 15 सेकंड के प्रश्न हे। हाँ। निकाल डरे, मोबाइल निकालो। ठीक। रवि कका मालेकर ह 100 रुपया धरे रहिस। प्रश्न हे। कतका धरे रहिस? मोला तो नहीं सुनात हे। कतका धरे रहिस? ये अभी रट ले धरिस हे। रवि कका 100 रुपया धरे रहिस हे। चितमखार वाला पइनका आत हे अइसे कि 40 रुपया ल खर्चा कर दिस। कतका बांचिस? गणित में फर्स्ट हस रे, माँ कसम। 60 रुपया बांचिस? हाँ, 60 रुपया लिख, बांचिस तेला। 60 रुपया लिखो, लिख जा रे। 60 रुपया में के 30 रुपया के डिस्पोजल मंगा दिस। अब कतका बांचिस? 30 रुपया, ठीक, 30 रुपया लिखो दाई, 60 के खाल्हे में 30, 30 रुपया में के 18 रुपया के चाहा बना दिस, अब कतका बांचिस? 12। क्या बात रे, माँ कसम, 60 ले जानदार थे रे। गौरे तोर दई के पाँव परंव। नोनी, गौरे 60 ले जानदार थे गा। 12 रुपया बांचिस, 12 रुपया में के 12 रुपया ला मानस गान महोत्सव दान कर दिस। अब कतका बांचिस? एको पैसा नहीं बांचिस। हाँ, त 12 लिखो, 60 के खाल्हे में 30, 30 के खाल्हे में 12। हो गे? सबो ल जोड़ो। 60 अउ 30। काका, 60 अउ 30, 90 अउ 12। वही तो केच ले होत हे। 90 अउ 12, 102। काका, 125 रुपया धरे, 2 रुपया कहाँ लाइस? काका, हाँ, 125 रुपया धरे, 2 रुपया कहाँ लाइस? मैं अब्बड़ दिन के खोजत हों, दाई नहीं पात। हाँ। उही दू ठन कहीं दूसरा नहीं होय बेटी, उही राम हे। हाँ, जेला दशरथ पाए हे, दशरथ किहिस, जेकर नाम ला सुने ले शुभ होथे, मोरे गृह आवा प्रभु सोई। हाँ। मोर घर में आए हे अउ झुलना में झूलत हे सुते सुते। अइसे? मोर मनोकामना पूरा हो गे किहिस। अउ राजा कथे, मंत्री जाओ। जाओ। अउ घर घर में अयोध्या के बधई के बाजा ला बजवाओ। अरे अवधपुरी के राजमहल मा। ज्योति कका, एक कनी मोर पिताजी, मोरे भला दादा। अरे अवधपुरी के राजमहल मा। डडंग डडंग। एक अड्डा फड़ल चीर दव काले। अरे अवधपुरी के राजमहल मा, अरे प्रगटे हे चारों भैया, अरे जनमे हे चारों भैया, सब नाचे झमाझम, ता ता थैया, ता ता थैया, थैया। सब नाचे झमाझम, ता ता थैया, ता ता थैया, थैया। अवधपुरी के राजमहल मा, अवधपुरी के राजमहल मा, जनमे चारों भैया, अरे जनमे चारों भैया, सब नाचे झमाझम, ता ता थैया, ता ता थैया, थैया। सब नाचे झमाझम, ता ता थैया, ता ता थैया, थैया। अरे बोल। अरे गोबर दे गैया, गोबर दे, चारों खूंट ला लीपन दे। रा, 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 बेटा। कका, पहिली सबो घर गाय माता रहय। गैया गा? हव, रहय, सब घर गाय रहय। त गाय रहय त सब घर दूध होय काकी। सब घर दूध होय तहन दूध ल जमोय। बने लदलद ले होय तहन ओला बिलोय। बिलोय त ओमे लेवना निकले। जानत हे। तोर पैती त कहीं हे च नइ हे। वो सियान, वो ददा मन जानही, उंकर पैती के, उंकर पैती में होय, इंकर पैती में लेवना। त सगा सोदर आय ना, सगा सोदर आय तेला कहय, समधी, अब्बड़ दिन में आय हस, तहू मन लेवना। अइसे कहय गा, पंचू, ते काबर ठेलहा बइठे भाई रे? तहू मन लेवना। अब कहाँ के लेवना? रवि, कोंटी कांटा में बाँचे होही डिस्पोजल में देवना। इहाँ कहाँ के लेवना? लेवना खतम। हव, पंचू, काली के छट्ठी के बाँचे होही कोंटी कांटा में देवना। लेवना सिरागे। हव। लेवना सिरागे दाई, देवना चालू होगे, सब के सब भिखारी होगे। हव। तब कहिस, अरे गोबर दे गैया, गोबर दे, चारों खूंट ला लीपन दे, चारों भैया ल बइठारन दे, सोना थारी उतारन दे। हाथे गावे सब नर नारी। हाथे गावे सब नर नारी, मन में खुशी हमागे रे, मन में खुशी हमागे रे। भाग जागे रे, हमरो भाग जागे रे। जागे रे, हमरो भाग जागे रे। ए ठाकुर! बोल चारों भैया की। जय हो। वाह भैया। वाह भाई। अयोध्या के घर घर में बधाई के बाजा बाजत हे। हाँ। राजा कथे, "आज मैं गुरु के कृपा से चार झन बेटा ल पाए हंव।" अइसे? हाँ, तेकर ले कथे, "हे दूत, हाँ। जाव, अब मोर गुरु महाराज ला जल्दी बला के लाव।" अरे सनन घोड़ा मोरे, दूत जावन लागे। अरे सनन घोड़ा मोरे, दूत जावन लागे। अरे गुरु महाराज ला धर के, अरे आवन लागे। अरे गुरु महाराज ला धर के, अरे आवन लागे। अरे गुरु महाराज ला धर के, अरे आवन लागे। बोल सतगुरु भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। त गुरु महाराज एके झन नइ आइस। हाँ जी। आए द्विजन सहित नृप द्वारा। हाँ। गुरु महाराज वशिष्ठ ह ना ब्राह्मण देवता मन के सन में आइस। अइसे। राजा सुनिस गुरु महाराज ब्राह्मण देवता सन में आवत हे किहिस ना। अइसे। राजा दशरथ तीनों झन रानी ला संग में धरिस अउ राजमहल ला छोड़ के निकल गे गा। आहा। परघाय बर। अउ राजा गिस अउ जाते साथ गुरु महाराज के पांव में डंडा सरन टप ले गिर गे। अपन घर में सगा आथे तेला कइसना मानना चाही? हाँ। ये बाल कांड के सूत्र हे कका। का गा? अपन घर में सगा आथे तेला कइसना मानना चाही? दशरथ जी महाराज हमला सिखोय हे। अरे चाहतिस त अउ कोनो ल भेज सकत रहिस हे। दशरथ जी महाराज के घर में का कम रहिस कका? हजारों मंत्री रहिस हे, हजारों प्रजा रहिस हे, कोनो ल भेज सकत रहिस हे मंत्री ला, महामंत्री ला। जाव बाबू, मोर गुरु ददा आय हे रे, मुहाटी ल परघा के ले आनहू, अइसे कहि सकत रहिस हे। हाँ। लेकिन दशरथ जी महाराज उसने नइ करिस कका। बढ़िया बात होथे नहीं। हाँ। दशरथ जी महाराज अपन सिंहासन ला छोड़ दिस, हाँ। तीनों झन दई ला धरिस, हाँ। सोन के थारी, सोन के कलश, गंगा जल राख के दशरथ जी महाराज बिना पद त्राण के, हाँ। बिना पद त्राण काला कथे, बिना चप्पल के, हाँ। दशरथ जी महाराज अपन सिंहासन ला छोड़ के अपन गुरु जी ला लाने बर गिस। हाँ, सम्मान करत हे जी। हाँ। जे हा अपन आप के सम्मान करे बर नइ जाने, वो दूसरे के सम्मान कभी नइ करे। नहीं। राजा दशरथ अपन सम्मान ला समझिस, तेकर सेती जाके गुरु महाराज के सम्मान करिस अउ पांव में जाके डंडा सरन पांव परत हे। हाँ। त पांव परे ल का मिलथे दाई ददा हो? हाँ जी। काकरो तुमन पांव परथो नहीं नोनी? परथो ना दाई ददा के? रोज के परे के तुमन जी? हाँ, एहू मन अइसे अइसे करत हे। पांव परबे ना, त चार ठन चीज मिलथे। का का जी? सबले पहिली मिलथे आयु। हाँ। पांव परबे ना, उमर बाढ़थे। अइसे। दूसरा मिलथे बल। बल। अउ तीसरा में बुद्धि। अउ चौथा में सम्मान। ए काकरो पांव परबे त मिलही अउ नी पांव परबे त नइ मिलही। हाँ। त किसना पांव परबे त मिलही जी? कइसे? ये दई मन के पांव परबे, त पांव परे के बेर देवी समझ के पांव परो। पांव परो। ये बुजुर्ग सियान मन के पांव परत हो, त पांव परे के बेर देवता समझ के पांव परो। पांव परो। तब तोला चार ठन चीज मिलही। पांव परे के बेर पर डारबे, तहन पाछू बर कबे। कइसे? उकर हमर तो अब्बड़ दिन के झगरा चलत हे, वो तीर में बइठे रही, तेकर सेती में पर देंव। उसने में। एको ठन नइ मिले। सही बात। भगवान राम घलो पांव परे हे जी अपन दई ददा के। हाँ। प्रातः काल उठ के रघुनाथा अउ दई ददा के पांव में नवावय माथा। माथा। जे बेटा हा अपन दई अउ ददा के एक महीना पांव परथे ना, एक महीना। हाँ। सुन लो नोनी, जे बेटा बेटी हा अपन दई ददा के एक महीना पांव परही ना, ओकर 4 दिन के उमर बढ़ जाथे। हाँ। एक महीना, त साल भर में के दिन बाढ़ही? 12 चौका 48। हाँ, साल भर ले रोज के दई ददा के पांव परबे ना, एक साल ले, त तोर उमर कतका बाढ़ही? एक महीना अउ 18 दिन। हाँ। हाँ, एक बेर कहूँ माया में भुला जाबे काम वासना में, 8 दिन उमर तोर कम हो जाही। हाँ। हाँ, वाह। कोन कोन ला नोनी हो कथस जी? नोनी भर के हूँ मैं कहे चली, ते ऊपर मत डाल। नोनी भर के हूँ बस। कइसे नोनी के हूँ नहीं हो के हूँ नहीं के। वाह भैया। वाह भाई। आज ओकरे सेती राजा घलू पांव परत हे जी। पांव परत हे ता सगा ला ना सबले पहिली मीठा जबान दो। दे। ओकर बाद में घर में आके ओला अच्छा सम्मान दो। हाँ। तोर से कहींच नहीं बन सकत हे त दू ठन तुलसी के पान पान दे। लेकिन सबले पहिली सगा ला मीठा जबान दे। आजकल तो पुटांग पांव परथे। पांव परे के नियम घलो बदलत बदलत जात हे। सही ताय कका, हांसथस भगवान कसम गा। पहिली के सियान मन पांव परे त वहां ढलंग के पांव परे। अइसे लकड़ी ठाल कर जब टप ले गिर जाय, तइसने पांव परे। अउ गोड़ के धुर्रा ल चघाय, अइसे माथा ल के, अइसे, हाँ। अइसे कने। तोर पुण्य हमला लगे कहिके। अउ आजकल के मन पाँव परथे ते मन, माड़िल कहाँ कका, यहाँ तो अइसे करथे। यहाँ धुकधुकी करन। फेर को जन ददा वो कते म लिखा हे। यहाँ छाती करा पाँव पर। कतको झन मन तो महाराज ले देखिस, यहाँ तो अइसे करथे। महाराज, सोनहा देख के तो निपटा दूँ के एक लइकी। वाह भैया, वाह भाई। सम्मान करे बर नी जानस ते काकरो अपमान मत कर। हाँ। सम्मान करे बर नी जानत हस ते काकरो अपमान मत कर। जेकर आगू पीछू ला नी जानत हस तेकर गुणगान मत कर। राजा हा गुरु महाराज के पाँव परिस, ब्राह्मण देवता मन के सब झन के पाँव परिस, हाँ। रानी मन घलो पाँव परिस, अउ गुरु महाराज के चरण कमल ला गंगा के जल में धोइस। वाह भाई। अउ पानी ला पीस, अउ हाथ जोड़ के किहिस, गुरु बाबा, हाँ। तोर आशीर्वाद से मैं चार झन बेटा ला पाए हंव। पा गेंव। चल मोर बेटा मन ला देखबे। आघू में गुरु महाराज, बीच में ब्राह्मण देवता, हाँ। अउ राजा दशरथ पाछू में रेंगत रेंगत जात हे। आहा। अउ जइसे गुरु महाराज गिस कहाँ वो लइका के तीर में। अइसे? अउ लइका कोन हे जी? भगवान। हाँ। भगवान जब नानुक लइका बने हे, त देखिस त दौड़त गिस गुरु महाराज। आहा। अउ जाते सार सबले पहिली लइका के पाँव परिस। हाँ। हाँ। वो नानुक लइका के पाँव परिस जी गुरु महाराज। राज भैया के। ओ दे। तोर पाँव परत हंव बड़े दाई, घर चल देबो। बिकट के जम्हात हे गा। भगवान कसम। तोर पाँव परत हंव दाई। हव, हव, मोला जम्हासी लाग जाही। ते घर चल दे महतारी। हव, काबर लद लद ले फोकट बइठे हस वो। गौ की भुइयां घर में। मालेकर कका, हमन चारे दिन पहिली हमर कथा रहिसे कवर्धा कोपान, प्रसिद्ध मंदिर हे राजो दाई के। हव, हमरे कथा रहिसे, मोला कहत नहीं कबे दाई, त भयानक व्यवस्था हो गाँव गा। छोकरी पीला बर अलग, छोकरा पीला बर अलग, दई बर अलग, डोकरा बर अलग, पूरा डोर खींच के बनाए रहिन हे। हाँ। इहाँ त आदमी कमेच हो, उहाँ त लगभग 10 से 11 हजार पब्लिक रहिसे। हाँ। त उहाँ के दई मन हा ये दइसे ढांक के बइठिन कका। मालेकर कका, त हमन केहेन, ये गांव में रामायण सुने बर लजाथे का रे? आघू म तीन झन बइठिन काकी, तीन झन बइठिन ते मन वहाँ लदलद दले सब अइसे गिरा दिन। अउ 2 घंटा 30 मिनट ले रामायण केहेंव। 2 घंटा 30 मिनट ले रामायण केहेंव, अउ मैं गाना गांव ना कका, मैं गाना गांव, त ओमन हल्का से हाले अइसे। त मैं केहेंव, अतका दिन ले हमर रामायण पढ़त हन रे, अतका दिन ले ते रामायण पढ़े पइनका, काकरो देहे म नी भीजिस। लेकिन आज हमर राजो दाई में रामायण पढ़ेन, इंकर नस नस में भीज जात हे केहेंव मैं। त ते मन हालत हे। हाँ, सही तो संचालक मोसा। 2.5 घंटा रामायण पढ़े हंव कका, आखिरी म आरती करेन जी। आरती करेन, तहन गांव के मन ह जतका प्रसाद वरसाद राखे रहिन, ते मन बांट बूटा खा खुआ के सब झन अपन अपन झोला चुमड़ी धर के चल दिन। चुकता। अउ उही मन तीन झन बांच गे बड़ दाई। उही मन तीन झन बांच गे, अउ हमन सब ला बंद कर डारे हन, अउ वो मन हालतेच। मैं कथों, या का चरित्तर रे। त इसने रवि कका मन पारा तेरा झन रहिन, ते मन ला केहेंव, ए मन ला उठाव ददा हो के। ए मन ला उठाव, उठइन काकी, उठइन, बिचारी मन ला उठइन, हम नहीं, नहीं कहत हन। उठइन काकी, का दुख ला बताबे दाई, रेमट नेमट एक मई हो गे रहा है। भगवान कसम काकी, घेटेर फोन सुत गे रहा है रोगही मन। रेमट फेमट सब है एक मई, ए ददा के हमें। मैं ओमन ला केहेंव दाई, तुंहर पाँव परत हों, परसाद ह सिरा गे दाई, सब झन खा खुआ के चल दिन। उही लामे हे तेला चाँट लो, अब घर जा। बोल लखन श्री रामचंद्र की जय। आज गुरु महाराज ह जब नानुक लइका के पाँव परिस ना, राजा दशरथ ला विश्वास हो गे। हाँ। जरूर मोर लइका भगवान हे, त गुरु महाराज मोर लइका के पाँव परे हे। अइसे। हमन गांव भर मिल के गुरु बबा के पाँव परथन, अउ हमर गुरु बबा हमर नानुक लइका के पाँव पर दिस। अइसे। गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागू पाय, अब बलिहारी गुरु आपकी, गोविंद दियो बताय। ताय। गुरु महाराज लइका के पाँव परिस अउ टप ले पा लिस। आहा। भगवान ला जी, अउ टप ले पा के गुरु महाराज का किहिस? का जी? ये मया मया लागे मोला, हो राम जी, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, हे राम जी, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, हो राम जी, मया मया लागे मोला। का करि डारेंव मैं, काकर बुध में, तोला भुला गेंव प्रभु माया के सुध में। का करि डारेंव मैं, काकर बुध में, तोला भुला गेंव प्रभु माया के सुध में। मया मया लागे मोला, राम जी, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, राम जी, मया मया लागे मोला। बोल पारब्रह्म परमेश्वर की। जय। वाह भैया। वाह भाई। राजा दशरथ घलो लइका के तीर में गिस, उहू पाँव परिस। अइसे। त नानुक लइका हा, जब छट्ठी नहीं हो रहा, दाई मन जाथे, है नी? छट्ठी के दिन काकेन पिए बर जाथे। हाँ। त पाँव परथे ना, त लड़का हे ना, अउ ओकर ते पाँव पर देबे। हाँ, त वो बालक भगवान हे। हाँ। वो पाँव परबे ते हा भगवान के चरण कमल में चल देथे। हाँ। हाँ, अउ नोनी हे ना, ओकर ते पाँव परबे, त माँ दुर्गा के चरण कमल में चल चल दिही। हाँ, त लइका मन कहाँ आए हे जी? कहाँ जी? अयोध्या में। हाँ। अ माने आराधना, यो माने योग, अउ ध्या माने ध्यान, अउ या माने याचना। जेकर शरीर में आराधना हे, योग हे, ध्यान हे, ओकरे शरीर में भगवान आथे जी। हाँ। तब तो कथे, अरे चावल में दूध शक्कर मिल जाने से खीर बन जाता है। है। चावल में दूध शक्कर मिल जाने से खीर बन जाता है, और जिसे भगवान राम जैसे बेटा मिल गया ना, उसका तो तकदीर बन जाता है। अरे कतको झन मन भगवान ला देखिन ते मन किहिन ठाकुर। हाँ। सब के ल बना दे गा। काका ल नी बनाए ते हा? सब के ल। सब के ल बना दे। आज हमरो ल बना दे के। हाँ। रोमित कुमार ध्रुव लिखिस। हाँ। हाँ। अरे सबके बनौ का बनाए। बनाए। मोरो ला बना देते राम। जय श्री राम। अरे सबके बनौ का बनाए, मोरो ला बना देते राम। राम राम। हे दया धाम, सबके, हाँ, सबके, अरे सबके बनौ का बनाए, मोरो ला बना देते राम। हे दया धाम, सबके, हाँ, सबके। हरि बोल। डोंगरी भीतरी कुरिया बना के दुख के दिन ला काटे हे। अरे डोंगरी भीतरी कुरिया बना के सुख के दिन ला काटे हे। छोड़ सिंहासन के सब सुख ला, सबके दुख ला बांटे हे। छोड़ सिंहासन के सब सुख ला, सबके दुख ला बांटे हे। ये सबरी के कुटिया ला झांके। अगला। अरे सबरी के कुटिया ला झांके, कभू मोर घर आ जते राम। सबरी के कुटिया ला झांके, कभू मोर घर आ जते राम। हे दया धाम, सबके, हाँ सबके, अरे सबके बनौ का बनाए, मोरो ला बना देते राम। हे दया धाम। करे सियानी दुनिया भर के पदे मितानी बेंदरा संग। करे सियानी दुनिया भर के पदे मितानी बेंदरा संग। एकरे सेती सब कोनो कथे समझ नी आए तोर रंग ढंग। एकरे सेती सब कोनो कथे समझ नी आए तोर रंग ढंग। बेंदरा भलवा ला संग म धरे, कभू मोला रेंगा लेते राम। बेंदरा भलवा ला संग म धरे, कभू महूँ रेंगा लेते राम। राम, जय श्री राम। ए दया धाम सबके, हाँ सबके, अरे सबके बनौता बनाए, मोरो ला बना देते राम। सबके बनौता बनाए, मोरो ला बना देते राम। ए दया धाम सबके। सबके, हाँ, सबके, अरे सबके बनौता बनाए, मोरो ला बना देते राम। ये दया धाम, ये दया धाम। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। बहुत झन के हाजिरी नहीं चढ़त हे। बोले एक बार जोरदार प्रेम लगा के जय बोलाओ। बोल राजा रामचंद्र की जय। हाँ, वाह भैया। वाह भाई। अब राजा हाथ जोड़ के किहिस, गुरु बाबा, अब ये बता, हाँ। तोर आशीर्वाद से चार झन बेटा ल पा गेंव। हाँ ना। ये चार झन मोर बेटा मन के छट्ठी ल का दिन रखबो? अइसे? गुरु महाराज कथे, राजा, तोर बड़े बेटा के जन्म मंगल के। हाँ। एकर बिहाव घलो होही मंगल के। मंगल के। बजरंग बली हनुमान के जन्म मंगल के। हाँ। तुलसीदास बाबा हर रामायण ल लिखे चालू करिस मंगल के। तेकर सेती तोर बेटा मन के छट्ठी होही मंगल के। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजीर बिहारी। लेकिन आजकल जतका छट्ठी होथे ते एतवार के। संडे हो या मंडे, रोज खाओ। एकर गति ला तो देख। काली 2 दर्जन ले लूहू अउ सील में पीस के खाहू। संडे हो या मंडे। अब नेवते के चालू करिस। हाँ। त छोटे रानी अब्बड़ दिन ले आहे भारत, हमर भारत के बेटी नहीं होय। हाँ। नेपाल देश के बेटी हे जी, छोटे रानी सुमित्रा। हाँ। अउ नेपाल देश ले एक झन अउ आहे, सीता मैया ह नोनी। हाँ। आहे नी? हाँ। तब तो 22 तारीख के ना जनकपुर नेपाल देश ले। हाँ। 100 ठन गाड़ी आय रहिस 22 तारीख के। अइसे? ओकर पहिली ला आय रहिस हे, लेकिन 22 तारीख के आत ले ओमन रहिन हे। काबर? हमर बेटी सीता ह आय हे अयोध्या म कहिके। हाँ। अउ उहेच ले छोटे रानी घलो आय रहिस, दू झन आय उहेच ले। हाँ। जनकपुर ले सीता नेपाल देश, अउ छोटे रानी सुमित्रा घलो नेपाल देश। हाँ। वो नेपाल देश जिहाँ पशुपतिनाथ के मंदिर हे। हाँ वे। बिना तेल के वो दिया जलत हे। हाँ। तब तो हमरो छत्तीसगढ़ में पशुपतिनाथ ह चलत हे। हाँ। चलत हे नहीं? हाँ, बिना तेल के जलत हे। बात ही। हाँ। अब उहाँ के राजा ला पता चलिस, चौथेपन में राजा दशरथ के चार झन बेटा। हाँ। हाँ, सुमित्रा के ददा खुश हो गे। अइसे? मोर बेटी के दू झन बेटा। हाँ। मैं नाना बन गेंव। अइसे? ते नानी। नानी बनहूँ तो। अच्छा तरीका लगा। ये कनी बड़े मात्रा नहीं डारे सकस। सही हे। त सुन। ये बनी जी। अच्छा, मैं नाना बन गेंव, ये नानी। उहाँ के राजा किहिस सुमित्रा के ददा। हाँ। ये राजा, राजा, राजा। अइसे? अयोध्या के राजा, आज के खुशी मा बजाबो बैंड बाजा। तो देख। कम, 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 कम ढिसिन कहाथे यार। कम, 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 कम ढिसिन। तबला कन महूं का रतिस देवराम, माँ कसम राज जाय छरथर तोला छरतिस नहीं, तो रउत के उघर जतिस, रगड़ा टूट जतिस, राज जाय छर देथे गैल का, गौकी। ये राजा, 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 अयोध्या के राजा, आज के खुशी मा बजा भूपेन बाजा। ये राजा, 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 अयोध्या के राजा, आज के खुशी मा बजा भूपेन बाजा। हरि मन ला मिला के, सब ले अपन बना के। हाँ, नींबू चाट ले। मारे हे कोंटा में उतारा मार ले। कहाँ रेंगात रबे, कब धान हरिया धर देथे। अरे मन ला मिला के, सब ला अपन बना के। हाँ। नाचबो छम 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 छम, अरे नाचबो छम छम। ये राजा, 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 अयोध्या के राजा, आज के खुशी मा बजाबो बैंड बाजा। ये राजा, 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 अयोध्या के राजा, आज के खुशी मा बजाबो बैंड बाजा। अरे मन ला मिला के, अरे सब ला अपन बना के। जय श्री राम। नाचबो। अरे भोजपुरी वाला मन कहीं। हाँ जी। लचके जब तेरी कमरिया, अरे हिल जाए सारी दुनिया। कमरिया, कमरिया, कमरिया लागे ला पहलो, लॉलीपॉप लागे लो। कमरिया लागे ला पहलो, लॉलीपॉप लागे लो। बोल सीताराम जी भगवान की जय हो। अब मंझली रानी के मइके। ऐसे? हाँ, रा, रा, रा। उहाँ नेवता था। मालेकर काका, आरती ल तुमन करहू, विसर्जन तुमन करहू, धन हमीच मन करबो। या, अच्छा समय होही त बताबे। अउ कति करे समय होही त बताबे। आरती विसर्जन येव तेव करत ले लगभग 40 मिनट लगही हो। बिना कुछ कहे, है ना, निवेदन पूर्वक। यही चीज ला मैं पहिली कहत रहेंव कका। वो तो बने ना घींच के। राम कथा हे जी। हाँ। अब भाई, पियइया ला तो बनेच लागही। राम नाम के रस ह। चाहे ते मउहा दे दे, प्लेन दे दे, आईबी दे दे, आरएस दे दे, पिया तेला तो बनेच लागही। 20 मिनट अउ कहत हंव, ठीक हे, ओकर बाद फिर जमाबे। वाह भैया, वाह भाई। मंझली रानी कहाँ ले आए हे जी? का जी? कैकय देश। हाँ। जेला अभी हमन कथन कश्मीर। अइसे? अउ हमर कश्मीर ला पाए बर ना पाकिस्तान वाला मन हमर भारत के सैनिक मन संग लड़त हे। हाँ। त हमर भारत के सैनिक मन कथे, "अरे बेटा पाकिस्तान वाला हो, दूध मांगोगे बेटा तो खीर देंगे। देंगे। दूध मांगोगे बेटा तो खीर देंगे, और कश्मीर को मांगोगे ना तो तुम्हारे छाती को चीर देंगे। लेकिन कश्मीर को नहीं देंगे।" छट्ठी करबो किहिन तब चारों झन ललना के छट्ठी होइस। हाँ। अपन अपन सगा म जइसना होथे मोर ददा। हाँ। जइसन जइसन सगा म जइसने होथे, हाँ। बरोबर उसने छट्ठी होइस। सब झन ला नेवता मिलिस। हाँ। छत्तीसगढ़ ला घलो नेवतिस। हाँ। हाँ। अउ उहू मन ला नेवतिस। कोन ला? वो देवता मन ला। हाँ। देवता मन कथे, "हमर राजा का अपमान करे रहे। अइसे? ओकर लोग लइका नइ हे कहिके।" हाँ। वहाँ चौथे पन में बेटा पागे। दाई कौशल्या के हाथ जोड़ के किहिस राजा ला। का? ते सब झन ला नेवत दे, परिवार मन ला पूरा नेवत डारे। हाँ ना। अब हमर असली परिवार मन तो बाँचे हे। कोन जी? उड़ीसा में रथे ते मन। वहाँ उड़ीसा में का करत हे? हाँ, त राजा कथे मैं नेवता भेजत हूँ किहिस। अइसे? अउ राजा दशरथ ओड़िया में लिखिस। अइसे? कोन कोन गाँव नेवतना हे सुनो, चलो ओड़िया में। हाँ। ए बढ़ईपाली नो पुरानी बासी खाई पान दुकानी। बढ़ईपाली नो पुरानी बासी खाई पान दुकानी। केरा मेरी नारी नोरा रे, नोरा रे, नोरा रे। ये राइसिया काढ़े सुहा काय भले ये संबलपुरी पीला रे। ये राइसिया काढ़े सुहा काय भले ये संबलपुरी पीला रे। बोल श्री सीताराम जी भगवान के जय हो। वाह भैया। वाह भाई। राजा सबले मया काकर ऊपर करे? कैकई। हाँ। काबर ओ माया हे। हाँ। कैकई तीर में गिस राजा, कइसे? तोर मइके ल त मैं नेवत डारे हँव। हाँ ना। अउ तोर मइके के कोन मितनहा मन ला नेवतना हे? अउ बता। अउ मइके में ना गाँव भर ला नेवथे कई झन मन। हाँ। हाँ, वाह भैया। वाह भाई। त तीर में गिस, अब मजाक करिस राजा दशरथ। कइसे? कैकई ला। हाँ, हाँ। तोर पाँव के सांटी ला रानी बेच देंव जा। तोर पाँव के सांटी ला रानी बेच देंव जा। पिए बर मांगेंव मैं तोर वो पइसा, नखरा काबर ते करे वो कइसा। मइके जाबे ते जा। तोर पाँव सांटी ला बेच रानी मोच मोच हाँसत हे चुप्पे बइठे बइठे। हाँ। तब राजा दशरथ ह काबर जादा मया करे तेकर सेती। ये मन के समुद्र में तउँरत हस, अउ जइसे कमल कस पानी, पानी, पानी। अरे तोर बिना जीना मुश्किल हे, अब बिरथा हवे जिनगानी। तैं मोर आसा, मैं तोर प्यासा, तैं मोर आसा, मैं तोर प्यासा, तहीं हवस मोर सोन मछरी। सोन मछरी रानी, सोन मछरी, सोन मछरी रानी, सोन मछरी, सोन मछरी रानी, सोन मछरी, सोन मछरी रानी, सोन मछरी। बोलो नंदगण भगवान की जय। दाई कौशल्या कथे राजा ला, स्वामी। हाँ। तेहा हमन मरत मरत में बाँचे। हाँ ना। अउ सही बात हे दाई हो। अरे जचकी के बेर कहूँ बाँच गे, बाँच गे, कई झन दाई मन के प्राण घलो चले जाथे। हाँ। हाँ, डबल जिंदगी हे। दाजी, त तेहा हमर बर नी सोचत हस, तीनों झन रानी ऊपर। हाँ। हमन ह मरत मरत में बाँचे हन। अउ हमन जतका सगा मन ला नेवत के बलावत हन। हाँ हो। अउ सगा मन आही तहन लइका ल पइसा धराही मोर खांध में, अउ हमर बहिनी दू झन होही तेकरो खांध में लुगरा ल अइसे डारही। हाँ ना। अउ जाय के बेर तो हमन ला दे बर लागही। त राजा कथे, "का लेवात हस वो?" तब रानी कौशल्या किहिस ना, उसने अपन पति ल तहूँ मन कहू। अइसे? हाँ, चलो दाई कौशल्या राजा ल काय कहा। सगा जाय रही दाई मन, हाँ। हाँ। अउ वो घर वाली दाई हे नहीं का? वो घर वाली दाई हे बिचारी हे, अब सगा गे तेला त एक ठन देबेच करही, नानमुन चेंदरा पोंछा। त ये ले बेटी, अलवा जलवा गोड़ ला पोंछ लेबे, अइसे कि डारथे नहीं का, खांध में। त वो नोनी कहे, काहतेच रथे, काबर बोझा करत हस बड़ दाई? काबर फोकट बोझा ल देत हस? अउ वो खांध में डारी डारिस। वो दे गे हे ते गा, वो डोकरी ह। अउ ये मन काहतेच रथे, काबर फोकट बोझा करत हस खांध में। त उले कट्ठा नीचे ले को नहीं कतिस वो। नहीं का वो खांध में डारतेच हे या वो काहतेच रही, फोकट बोझा करत हस काकी, ये दे दे तेला। अउ अलवा जरा गुरु मुटु करके झोला में धरी डारथे। सही बात। अउ आनी डारही। हाँ, लेकिन वो नेंगहा हे, वो कहे के। हाँ जी, नी कबे त बने घलो नहीं। चलो दाई को दाई मन घलो किहिन। हाँ। सब सगा सोदर मन आही। हाँ। एको दाना तोला कहीं नहीं लागे किहिस। चर्चा झन बेटा ल पाए न, सगा सोदर मन आही। पूरा। देवी देवता मन। हमन कहीं नहीं देबो। त काय काय लागी तेला बताओ किहिस। काय काय लागी तेला इकट्ठा बताओ, अइसे बिल बना दो, फिर मैं जात हूँ लाने। डोंगरगांव। दाई मन किहिन। आओ। मोर बर ले देना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। मोर बर ले देना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू, काका मोटा बर बिहाए हस। मोर बर ले देना राजा, लाल लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। बोल आनंदगढ़ भगवान की जय। अब छट्ठी होत हे। अइसे? अब छट्ठी किसना होना चाही? का जी? चलो दोहा में सुना। तब नंदी मुख श्राद्ध करी। हाँ। अरे जात करम सब कीन। हाँ। हाटक धेनु बसन और मणि नि विप्रन कहाँ दीन। हाटक धेनु बसन मणि नि विप्रन कहाँ दीन। अरे तब नंदी मुख श्राद्ध करी, जात करम सब कीन। हाटक धेनु बसन मणि नि विप्रन कहाँ दीन। हाटक धेनु बसन मणि नि विप्रन कहाँ दीन। बोल दशरथ जी महाराज के जय हो। नंदी के मुंह डहर ले पानी निकलिस। अइसे? उही पानी में चारों झन लइका मन ला स्नान करवाइस, नहवाइस। हाँ। अउ नहाए के बाद अपन अपन जात में जिसने छट्ठी होथे, अपन अपन जात में उसने राजा दशरथ ह खुशी के साथ, बाजा गाजा के साथ, हाँ। सब झन के सम्मान करिस राजा ह। अइसे? ये छोटे हे, ये बड़े, अइसे नहीं, सब ला कहा, "आओ बैठो, सब सगा मन आओ।" आओ। हाँ, मंत्री ल किहिस, "हमर सगा आही ते मन ला कोई प्रकार के तकलीफ नहीं होना चाहिए।" अउ सब बर सिंहासन लगे हे। हाँ। सब झन ला राजा दशरथ मंत्री चेता दिस, खाए पिए बर कोई भूख नहीं मरना चाहिए। नहीं। सबके बरोबर सम्मान होना चाहिए। वाह भैया। वाह भाई। का आदर्श परिवार में जन्म ले जी भगवान, आदर्श परिवार। हाँ, उसने एक ठन घर में डोकरी डोकरा रहय, अउ एक झन ओकर बेटा, अउ एक झन ओकर बहू। अइसे? देखो ओकर आदर्श परिवार किसने हे ते। हाँ, तब ओकर बेटा ह जी रोज के सूत के उठे, अउ अपन दई ददा के पाँव परे। हाँ। पाँव परत हों दई कहा, खुशी रह बेटा कहा, पाँव परत हों ददा कहा, खुश रह बेटा कहा। हाँ। वो बिचारा रोज के सूत के उठे नोनी, अउ अपन दई ददा के पाँव परे। अइसे? अउ नहा के आए, तहन दुर्गा माता के पूजा करे। हाँ। एक दिन ओकर ददा कथे, बेटा, ते रोज के सूत के उठस बेटा, हाँ। अउ हमर मन के पाँव परथस बेटा बिहना ले, अउ नहा के आथस तहान दुर्गा माता के पूजा करथस बेटा। अइसे? एको दिन दुर्गा माता प्रकट हो जही, वरदान मांग ले बेटा कही ना, त ते सोना मांग लेबे किहिस। सोना। हव मांगहूं ददा किहिस। ओतका सुनिस ओकर दई, त ओकर दई के दुनों ठन आँखी मन नी दिखे जी, पलेन हो गे रिहिस। अइसे। ओकर दई कथे, बेटा, रोज के तेहा नहा के आथस बेटा, अउ दुर्गा माता के पूजा करथस। हाँ। एको दिन दुर्गा माता वरदान मांग ले कही ना, त अतकेच कबे बेटा, मोर दई के दुनों ठन आँखी दिख जाए, माँ दिख जाए। माँ दुर्गा अइसे कबे कि हाँ माँ कहूँ किहिस। ओतका सुनिस ओकर सुवारी। अइसे? हाँ, वो कुरिया चले किहिस। ये जी किहिस। तहू मन केहे करो अपन पति ला। तहान वहू किहिस, "का ए जी?" किहिस हाँस के। अब पति पत्नी ए जी कथे ना, हाँ। जी पर जथे। जी पर जथे। अइसे। हाँ, त जी, का ए जी? किहिस, ते तो जानत हस जी। हाँ। तोर मोर बिहाव होय के साल होगे? 15 साल। एको ठन लइका नइ हे। हाँ। अउ रोज के सुत उठ के तोर माँ बाप के पाँव परथस। नहा के आथस, दुर्गा माता के पूजा करथस। अइसे? एको दिन वरदान मांग ले बेटा कि दुर्गा माता प्रगट हो जाही ना, त ते बेटा मांग लेबे जी किहिस। अइसे? वहू हाँस के किहिस, "हव जी" किहिस। अउ सहीच में दाई ददा हो, दुर्गा माता प्रगट होगे। चलो हाथ ऊपर करके जा बोलाओ, बोलो दुर्गा माता की जय। दुर्गा माता कथे, "वरदान मांग ले बेटा।" हाँ। ओकर ददा कथे, "सोना मांग ले बेटा।" अइसे? ओकर दई कथे, "मोर माँ के आँखी दिख जाय कि कना बेटा।" अइसे? ओकर सुवारी कथे, "जी, बेटा मांग ले।" बेटा। दुर्गा माता कथे, "देख बेटा, ते रोज के सुत उठ के तोर दई ददा के पाँव परे। हाँ। आशीर्वाद ले, अउ रोज के नहा के आय, अउ मन लगा के मोर रोज के पूजा करे। अइसे? तोर पूजा ला देख के, श्रद्धा विश्वास ला देख के मैं प्रगट होय हूँ। हाँ। मैं ह ना तोला एक ठन वरदान दूहूँ।" अइसे? हाँ, तोर घर में के ठन वरदान के जरूरत हे? तीन। लेकिन तीन ठन वरदान नइ दंव, मैं एक ठन वरदान दूहूँ कि। हाँ। हाँ। अच्छा। बने सोच विचार ले रे। हाँ। मैं ठेका नइ ले हों तुँहर माई पिला ल दे के। भाई पूजा ल ते करे हस। पूजा ल ते करे हस, तेकर सेती आय हों रे। अब माई पिला मांगथंव, मांगे के बेर होही त, तोर दई अलग मांगथे, ते अलग मांगथे, तोर ददा अलग मांगथे, तोर सुवारी अलग, मैं ठेका नइ ले हों। भाई पूजा ल ते करे हस, तेकर सेती आय हों। एक झन मांग ते हा, अउ काय मांगबे, सोच ले विचार ले, एक ठन मांग, दोहरी मांग होगे, मैं इहाँ रेंग दूहूँ। अइसे? वाह भैया। वाह भाई। जे सुत उठ के अच्छा काम करथे, अपन दई ददा के आशीर्वाद लेथे ना, वो दिन भर के हर काम ला विचार करके करथे। हाँ। वो विचार करिस अउ भगवान राम ला याद करिस, हे भगवान राम, मोला तीन ठन वरदान के जरूरत हे। हावे। अरे दुर्गा माता मोला एक ठन वरदान दूहूँ कहत हे, अइसे मोला ज्ञान दे दे, जेमे तीनों काम बन जाय। बन जाय। भगवान ला याद करिस, ओकर ऊपर दया कर दिस, ओकर शरीर में ज्ञान आ गे। त ज्ञान कइसे म आथे जी? विचार करबे त ज्ञान आथे। हाँ। धीरे गोठियाबे ना त शांति मिलथे। मिलथे। मन ला संतोष राखबे ना त सुख मिलथे। अब भगवान के भक्ति करबे ना त जीव ला मुक्ति मिलथे। ओ भगवान ला याद करिस, ओकर शरीर में भगवान ज्ञान के भंडार भर दिस। हाँ। अउ दुर्गा माता के तीर में गिस, अउ जाके किहिस, माँ, अब मैं वरदान मांगहूँ। दुर्गा माता कथे, देख बेटा, एक ठन वरदान मांगबे अउ डबल मांगबे ना, त मैं एकर अंतर्ध्यान हो जाहूँ। हो जाहूँ। त वहू किहिस, दाई दुर्गा, मैं तोला एक ठन वरदान मांगहूँ। हाँ। डबल दूहूँ कबे त मैं नी लों किहिस। अइसे? हाँ, त चल बेटा, एक ठन मांग किहिस। त कइसे मांगिस? मोर दई ह ना अपन नाती ला सोन के थारी म खावत देखे। देखे। मोर दई हा अपन नाती ला सोन के थारी म खावत देखे। देखे। त एक ठन वरदान मांगिस, लेकिन तीनों काम बन गे नहीं। हाँ। हाँ, वाह भैया, ओकर वरदान मंगई ला देखिस ना, त ये गांव के शीतला माता प्रकट होगे। बोलो शीतला माता की जय। शीतला माता कथे, एक ठन वरदान महूं दूहूं। वाह भैया, ओकर वरदान मंगई ला देखिस ना, त डोंगरगढ़ के बमलेश्वरी माता प्रकट होगे। बोलो बमलेश्वरी माता की जय। दाई बमलेश्वरी कथे, महूं एक ठन वरदान दूहूं। अइसे? लेकिन पहला वरदान ला चल ते दे किहिस। त दुर्गा माता कथे, इकर घर में आज ले सोन के भंडार हो जाही। हाँ। त मोर दई ददा हो, अइसे भारत में कोन जगह हे जिकर घर में सोन के भंडार हे? कहूंच करा नइ हे। हाँ। सोन के भंडार तोर घर में आही कब? जहां सुमति तहां संपत्ति नाना, अउ जहां कुमति तहां विविध विधाना। धाना। जेकर परिवार में सुनता रथे, भाई भाई एक रथे, अउ सब झन जुर मिल के कमाथे ना, उकर घर में जरूर सोन के भंडार हो जाथे। हो जाथे। जा, इकर घर में सोन के भंडार हो जाही। दूसरा वरदान ला मैं दूहूं किहिस शीतला माता। त दूसरा वरदान का हे? एकर दई के दूनों ठन आँखी नी दिखत रहिस। हाँ। आज ले दिख जाही, दिख जाही, दिख जाही। बमलेश्वरी माता कथे, तीसरा वरदान ल मैं दूहूं। अइसे? इकर घर में लइका नइ हे, आज ले इकर घर में लइका आ जाही, आ जाही। आ जाही। त काकर कृपा से वरदान मांगिस जी? राम के। हाँ। तब रामायण में एक ठन चौपाई लिखा हे, जा पर कृपा राम के होई, अउ ता पर कृपा करे सब कोई। कोई। आज उही राम हा अयोध्या में जन्म लेके आए हे, लइका बन के आए हे, पूरा अयोध्या के मन खुशी मनावत हे जी। हाँ। चलो हमन खुशी मनाबो। जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। जय जय सिया राम, जय जय सिया राम। नारद की वीणा से निकला रघुपति राघव राजा राम। शंकर की डमरू से निकला पतित पावन के बड़े भैया राम। संतों की वाणी से निकला। लक्ष्मण के बड़े भैया राम। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। ये गोलरवाही के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। जय जय सिया राम। दोनों हाथ ऊपर करके प्रेम से कहो, जय जय श्री राम। जय जय सिया राम। मुच मुच हाँस के कहो, जय जय श्री राम। जय जय सिया राम। मैं हा ये हो, अइसे कहो ना, त सब झन कहू, काय हो, कहू, हैं? ये हो। राजा रामचंद्र की जय हो। ये हो। पावन गांव गोलरवाही की जय हो। जय जयकार होवत हे जी। तेकर सेती मैं ते कथंव, राम राम कबो चकाचक, राम राम कबो, राम राम कबो। अब तुमन कहो, चकाचक रबो, चकाचक रबो। बोल आनंद कंद भगवान की जय। अयोध्या गूंजत हे। हाँ। आज गोलरवाही घलो गूंजत हे। काबर इहाँ भगवान आए हे। अरे हमर देखे भर के नजरिया नइ हे रवि कका, हमर देखे भर के आँखी ठीक नइ हे। पता नहीं गोड़लवाही में कोन कोन देवी देवता कोन कोन रूप में आए होही, कोन जानथे पिताजी? हाँ जी। अतका झन बइठे हे, कोन कोन का का रूप में हे, कोन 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 देवी बन के आए होही, कोन देवता बन के आए होही, हाँ। कोन जानथे कका? इतना बड़े सफल आयोजन आपके बराबर बढ़िया से निपटत हे, कोन जानथे? आज का अयोध्या ल कम हे गोड़लवाही? नहीं हे। अयोध्या ल कम हे? बस फरक अतके हे कि हमर देखे के नजरिया ठीक नइ हे। आओ। आदरणीय मोर कका, सादा चश्मा लगाही तेला दुनिया सादा दिखथे, लाल चश्मा लगाही तेला लाल दिखही, हरियर चश्मा लगाही तेला हरियर दिखही। अरे ये दुनिया बहुत बढ़िया चीज हे, बस देखे बर कइसना चश्मा लगाबे, ये तोर ऊपर डिपेंड करथे। आओ, नियत तुम्हारी अच्छी है तो तकदीर तुम्हारी दासी है। अरे नियत तुम्हारी अच्छी है तो तकदीर तुम्हारी दासी है, और कर्म तुम्हारा अच्छा है तो घर में मथुरा काशी है। सब झन पियात हो गा? हाँ, हाँ। कहीं चाबे के नइ हे? सोझे डिस्पोजल में पिया देत हो यार। काली के पेपर में तहूँ देखबे। हमन गोड़लवाही गे रहेन, रवि कका मालेकर बलाय रिहिस हे, माँ कसम हमन ला ऊपर में बइठार दिस, मई लोगिन मन ला डिस्पोजल में पियात रिहिस कहूँ। काला कही चाहा ला कि देबो, हमर का बाप के जिंदगी से। हाँ। पेपर में दे देबो। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। राजा दशरथ हा खुशी के मारे जे आय दान मांगे, राजा ला कहा, राजा, हाँ। तोर चार झन बेटा आए हे चौथेपन में, बुढ़त काल में। अइसे? मोला सोना चाही। राजा कहा, जा, उहाँ कोषालय में भरे हे, जतका सोना तेला मन लगही, ततका लेके जाबे कहा। अइसे? ते मोटरा म धर लेबे अउ सोना ला धर लेबे अउ लेके जाबे। हाँ। हाँ, उहाँ जाके सोना ला धरे अउ अपन घर नी लेगतिस गा। ता जी। जेहि पावा राखा नहीं ताहू। ताहू। आज वो सोना चांदी मांगे, हीरा मोती मणि जवाहरात मांगे, अउ जेकर राम हे तेकर लेग के सौंप दे। आहा। आओ, वाह भैया। वाह भाई। सब एकर चिंतन करे के लायक बात हे। आओ। गोस्वामी जी महाराज अतेक सरल नी लिखे चौपाई ला। सही बात। जेहि पावा राखा नहीं ताहू। हाँ। हाँ, केहे ते नी हो जाय, खोजे ल लागही कका। हाँ। सब ला आँखी मूंद के माने के नी होय। नी होय, नी होय। अयोध्या में रिहिन ते मन का सब झन मइनसे का? नहीं। कइसे कका? अयोध्या में रिहिन ते मन सब झन मइनसे जी? नी होय। 33 करोड़ देवता भगवान ला बलाय बर गे रिहिन, दाई धरती ला आघू म राख के। हाँ। भगवान आदेश करिस, तुमन सब खाल्हे म रहव, मैं दशरथ के बेटा बन के आहूं। हाँ। पहिली पुरुषार्थ करो, पुरुषार्थ करे बाद प्रतीक्षा करो, प्रतीक्षा करे के बाद इंतजार करो। हाँ। त ओतका दिन के अंतराल ल देख ले, सब देवी देवता मन खाल्हे म उतर के हाबे, वो मन ला का जरूरत हे मांगही कोनो ल गा? बड़े दादा, का जरूरत हे मांगही? एकर सेती दशरथ जी महाराज ल कहाय भर, लेकिन भगवान के पौरी में लेके मड़ा दे। हाँ। अरे का चाही यार, सब तो तोला पा गे हन किहिन। हाँ। अरे दिया, दिया कन हो बेरा ल कही, तोला र बेरा, मैं दिया देखा दूं, अइसे कही त ओकर कलंक नहीं होय। हाँ। बेरा ल दिया देखाही गा। तें अभी अंधियार ल कबे, ये अंधियार, तोर पाँव परत हंव भाई, माँ कसम रे, बेरा ह उहू कहत हे, कइसनो करके चल देते गा अंधियार, आज भर चल दे, तोर पाँव परत हंव भाई। एकर पाँव परे के जरूरत नहीं हे कका। हाँ। वो बेरा उठे ना, ताने अंधियार ह अपने अपन झोला चुमड़ी धर के चल देथे। हाँ, वाह भैया। पाँव परे के जरूरत सही बात हे जी। नहीं हे। इहों बइठे हे ना, जतका बइठे हे, हाँ। यहू मन सब झन देवता हे। हाँ। सब झन ला आज भगवान के छठी के नेवता हे। हाँ। सब झन कहत हे जी, गोलरवाही के मन। का जी? ये भगवान के होवत हे छठी जी, चलो भाई देखे ला जाबो। भगवान के होवत हे छठी रे, चलो भाई देखे जाबो ना। ये चलो भाई देखे जाबो। चलो मंगलू देखे जाबो रे। इतिहास। हाँ। गोलरवाही में होवत हे कथा रे, चलो भाई सुने ला जाबो ना। ये गोलरवाही में होवत हे कथा रे, चलो भाई सुने जाबो ना। अरे भाई। बोल सीताराम जी भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। अयोध्या में बड़े बड़े देवी देवता मन आए हे, शंकर भगवान घलो आए हे। हाँ। काग भुसुंड संग हम दोऊ, अब मनुज रूप जाने नहीं कोऊ। त शंकर भगवान मनखे के रूप बनाए हे, त काय मनखे जी? का जी? सांप वाला। वो दे डमरू बाजा शंकर भगवान के। सांप वाला बने हे, अउ झपोली में सांप ल भरे। अइसे? अउ ओला कोन बोहे बोहे रेंगत हे जी? कोन जी? कौआ। अइसे? वहू मनखे बने हे कौआ। शंकर भगवान घलो मनखे बने हे, अउ कौआ ला मनखे बनाए हे। हाँ। त शंकर भगवान ह कौआ च ला काबर संग में लेगिस गा? का जी? हाँ, रामायण के टीकाकार सबले पहिली शंकर भगवान। हाँ। हाँ, अउ ओकर सुनइया कोन? दाई पार्वती। हाँ। रामायण में एक झन टीकाकार अउ हे, दूसरा कौआ टीकाकार। रचि महेश निज मानस राखा। हाँ। अनादि कवि। हाँ। अनादि कवि सबले पहिली अगर मुखर होइस, हाँ, तो भगवान शंकर होइस। हाँ। ओकर ले पहिली अउ कोनो नइ होय। हाँ। तभे भगवान शंकर ला अनादि किहिन, आदि, हाँ, आदि से अनादि। हाँ। जे भगवान के अनन्य प्रेम रखने वाला। हाँ। या, हमन ला झन दौड़ ददा हो अभी। आओ, एती ओती हो, हो, आ पार ही भैया। वाह, उतारबो तब तो हो यार। वाह भैया। वाह भाई। कौआ हा रामायण के टीकाकार अउ सुनइया कोन? गरुड़। हाँ। हाँ। तेकर सेती वहू टीकाकार, हाँ, वहू टीकाकार। दुनों झन, हाँ, मनखे के रूप बना के अयोध्या में गे हे। अब बीच गली में जाके शंकर भगवान डमरू बजावत हे। अपन अपन संगति के लइक ला संसार खोजथे। हाँ। अपन अपन संगति के लइक ला संसार खोजथे। हाँ। आधा आधा वाला मन सांझ किन खोजथे। कइसे? चैतो? आधा आधा हो जाए। बिन केहे साइकिल निकल जाथे। काबर? वो अपन संगति के लइक हे। बीड़ी वाला हा कन्हो नांगर जोते बर यहाँ खार में हे, गोड़लवाही ले वहाँ खार में जाए बर हे, त नांगर ला छोड़ दिही। ये मंगलो, दे ना वो आगी वागी होही ते, भले वो एक खाप छूट जाए। अरे का संगत करबे वो नारी के, अरे ते मरबे ते दूसरा बनाही। वाह भाई वाह। अरे संगत करना हे ते मोर राम के। जय श्री राम। भवसागर ले पार लगाही। ये संसार में काकरो संगत करे ठीक नहीं हे दादा। हाव। हाव। जेला मोर, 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 मोरे, मोरे कहाथस, ये सुवारी हा। अरे माँ कसम, 2 बजे रात के नहीं आ रहा हूँ, खाए च नहीं रहा है बाबू, मोर भी कर रहे। गो, सोझे मुहाटी में बैठ के देखत रथे। इतना प्रेम करथे, इतना मया करथे, जब तक के मैं नहीं आए रहूँ ना। ओ, तो काका, जागत रथे का? खाए च नहीं रहा है। हाँ? धोखा छोड़ देबे, जे दिन ते मर जाबे ना, हाँ। वही तोर सुवारी हे। हाव। चौखट के ओ पार नहीं जाए। नहीं जाए। दुआर में माटी दे दिही। हाँ। स्वार्थ की इस दुनिया में कौन किसी का होता है? अरे स्वार्थ की इस दुनिया में कौन किसी का होता है? अरे जिस पर तुम भरोसा करोगे ना, वही तुम्हें धोखा देता है। देता है। संगी जहुरिया मन कतका धुरिहा जाही, केवल पाटही ततके धुर ले। अउ उहाँ कन्हो पाट दिही कका, संचालक कका, पाट दिही ना, ओती लहुटही ना, हाँ, त गारी देत आथे। ले, देख, एतवार ह छुट्टी मिले रहिसे, ले आजे मरना रहिसे। ले देख, एक दिन ह एंजॉय करे के समय मिले रहिसे, बहुरिया खा के रख दिस। वो दुकान वाला ह गारी देथे, "हे, तो ये तो इसे, वो पुटांग मरे हे यार, चार झन मन पैसा देबो आए कर, ये थोरे दे दी भैया पैसा, ये ले आजे मरना रहिसे।" संगवारी मन उसने कथे। हाँ। कोई संग में कहीं नहीं कका। हाँ। कहीं संग में जाने वाला नहीं है, न कोनो संग के साथी नहीं है। नहीं है। दिखत ततका दुनिया सब ह बेकार है, अउ भगवान के नाव भर ह सार है। केवल भगवान के नाव भर ह सार है भाई रे। तेकरे सेती कोनो किहिन जे। हाँ। ये तोरे तन के रहत ले संगी सिया राम घालेगा। तोरे तन के रहत ले रे भैया सिया राम घालेगा। ये तोरे तन के रहत ले संगी सिया राम घालेगा। तोरे तन के रहत ले भैया सिया राम घालेगा। ये दुनिया हर चर दुनिया रे, ये दुनिया हर चर दुनिया रे, जनाम काले वो। तोर तन के, तोर तन के रहत ले कका सिया राम गालेगा। तोर तन के रहत ले काकी सिया राम गाले वो। का कहिके इहाँ आए होगा। काम कइसे भुला गे? वाह भैया। ये दुनिया रे चर दुनिया, मयंक बर भुला गे। का कहिके इहाँ आए? कइसे कहे? कइसे काम भुला गे? ईमान से। ये दुनिया रे चर दुनिया, ये माया में तैं हा भुला गे। अरे का कहिके उहाँ ल आए? होगा। काम कइसे भुला गे? वाह भैया। ये दुनिया रे चर दुनिया, मयंक बर भुला गे। का कहिके इहाँ आए? कइसे कहे? कइसे कहा भुला गे? ईमान से। ये दुनिया रे चर दुनिया, ये माया में तैं हा भुला गे। नहीं जाए संग बेटा बहू रे, नहीं जाए संग बेटा बहू, हरि नाम गाले हो। तन के। एकरे सेती दाई। हाँ। अतका खर्चा करे हे मोर कका मन हा, मालेकर कका मन अतका खर्चा करे हे, काबर करे हे? स्कूल में एक संघरा दार भात चमकाबो कहिके। काबर खर्चा करे हे अतका कन कथों गा? कहीं न कहीं कारण होही न भाई। हाँ। एकर सेती खर्चा करे हे दाई। गांव भर मिला के, गांव भर मिला के, अरे एको झन कन्हो राम कहि पारबो। अतका झन मिला के एको झन अगर राम कहि पारबो, त अतका बड़े आयोजन करे हन, ये सफल हो जाही। हाँ। शायद कोनो किहिस गा। अरजी सुनो हरि मोर। बंधना छोड़ो बंदी छोड़। अरजी सुनो हरि मोर, बंधना छोड़ो बंदी छोड़। तुम्हर छोड़ के हरि जी कोन हे मोर? अरे तुम्हर ले छोड़ के हरि जी कोन हे मोर? अरजी सुनो हरि मोर। बंधना छोड़ो बंदी छोड़। अरजी सुनो हरि मोर। बंधना छोड़ो बंदी छोड़। तुम्हर ले छोड़ के हरि जी कोन हे मोर? अरे तुम्हर ले छोड़ के हरि जी कोन हे मोर? जय हो। कोन हे मोर? अरे तुम्हर ले छोड़ के हरि जी कोन हे? बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। वाह भैया। आदरणीय मोर कका, निवेदन करंव, तोर 40 मिनट समय बचात हंव, पहले एकर सेती विसर्जन कर दे, 40 मिनट फेर लागे, है ना? पुनः निवेदन करंव, आधा मिनट, 40 मिनट लगही पक्का, बिना कुछ कहे, बराबर आपके समय पूर्ण हो जाही। आरती करबो, हैं? बराबर, बराबर, बराबर बेटा, है ना? पूरा कंप्लीट ओतके जुआन हो जाही, जतके जुआन में कहा ओतके जुआन हो जाही। काबर? पूर्ण कार्यक्रम उहिच ल करना हे, विसर्जन घलो उहिच ल करना हे। अउ फेर उहां उतरे हो, चार पांच ठन फरमाइश हे। ओकर फरमाइश ल घलो पूरा करना हे इच में। हाँ, झूपे वाला। बराबर सबके फरमाइश पूरा करहूं लाला। हाँ। है ना, जेन कबे आरती के बाद ते रंगोबती गा कबे गा दो। काबर? हमन उच में फेमस हन। कुछ भी, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी, इल्मी, फिल्मी। जैसे गाबे कबे वैसे गा दो। हाँ। है ना, तो आप ला निवेदन करो काका, 40 मिनट आपके समय लूहूं ना पक्का, कोई प्रकार के कहीं नहीं करो, 40 मिनट रख लेना, 40 मिनट दूहूं आप ला फिर। बराबर आपके बात ला रखूं, 40 मिनट दूहूं आप ला फिर। बोल श्री सीताराम जी भगवान के जय हो। अइसने करत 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 करत, खुशी के माहौल हे कका। अइसने करत करत अयोध्या के मन ला पता नहीं चलिस, जइसे गोड़लवाही के मन ला पता नहीं चलिस, कतका दिन शनिचर एतवार ह नहाक गे। पता नहीं चलिस, समय कहते कहत नहाक गे। हाँ। लेकिन अभी जेन समय नहाक गे कका, वो समय ह अउ नी लहुटे मोर पिताजी। हाँ। समय चूक पुनि क्या पछताना। बरसा गई और खेत सुखाना। एक बेर जे समय बुलक गे कका, वो समय बुलक गे। हाँ। अउ लहुटही कबे, नी लहुटे। हाँ। कोनो उर्दू शायरी वाला मन लिखिन। का जी? कका, तब तक के आरती बनात रह, मैं कव्वाली गात हूँ। अरे वक्त बीता पलटता नहीं है। क्या? अरे वक्त बीता वो पलटता नहीं है। उर्दू शायरी का हिंदी रूपांतर किया गया है, शब्दों पे गौर करिएगा। लेख विधना का टलता नहीं है, वक्त बीता पलटता नहीं है। अरे वक्त बीता पलटता नहीं है। वक्त बीता पलटता नहीं है। वक्त बीता पलटता नहीं है। वक्त बीता, अरे वो पलटता नहीं है। तो क्या? क्या? लेख विधना का टलता नहीं है। अरे लेख विधना का टलता नहीं है। जय हो। हरि बोल। और शेर सुनिए। हाँ। अरे आंख में जो पानी है, आंख में जो पानी है, हाँ। जिसे हम आंसू कहते हैं। अरे आंख में जो पानी है, हाँ। अरे कौन उसका स्वामी है? हाँ। गिर गया तो मोती है, रुक गया तो पानी है। संसार में अइसन का चीज हे कका, जेला दुनिया कहीं चीज नहीं खा सके? का हे? तो वो सिर्फ नाम हे। हाँ। नाम भर ला संसार में कोनो खाए नहीं सके कका, कोनो चीज नहीं। इसलिए का होगे वो नोनी ला, मानत नहीं हे वो। हाँ, अब मानही, काबर मिस कॉल होगे। अरे लेख विधना का टलता नहीं है, अरे लेख विधना का टलता नहीं है, अरे लेख विधना का टलता नहीं है, लेख विधना का टलता। बोल सीताराम जी भगवान की जय हो। तब तो कथे गा, अरे बसंत आने से प्रकृति सुधर जाती है। हाँ। बसंत आने से प्रकृति सुधर जाती है और परिवार में अच्छा संस्कार होने से परिवार की संस्कृति सुधर जाती है। पता नहीं कतका जुवान एक महीना बुलक गे। हाँ। एक के दिन होइस कथे काकी, एक महीना के वो। देत रहे काया। एक महीना के एक के दिन होगे कथे गोस्वामी जी महाराज। दोहा म लिखिस, मास दिवस का दिवस भा, अरे मरम न जाने कोई, रथ समेत रवि थाके वो, निशा कवन विधि होय। रथ समेत रवि थाके वो, निशा कवन विधि होय। मास दिवस का दिवस भा, मरम न जाने कोई। रथ समेत रवि थाके वो, निशा कवन विधि होय। रथ समेत रवि थाके वो, निशा कवन विधि होय। वाह भैया। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। समय बड़ा बलवान हे संगी, हाथी मर गे चांटी में। समय बड़ा बलवान हे संगी, हाथी मर गे चांटी में। अउ एक दिन अइसे समय आही दाई ददा हो, त हम सब मिल जाबो माटी में। समय के बहुत महत्व हे कका, बहुत बड़े महत्व हे समय के। जे समय के संग संग चलथे, समय ओकरे संग चलथे पिताजी। हाँ। समय के त मोला सुरता आगे, मालेकर कका, समय के हित मोर सुरता के संचालक मोसा, समय के सुरता के बेटा, बतात हों समय के का महत्व हे जीवन में। हाँ। बहुत बड़े कवि आते हैं। काबर ते तोर यूट्यूब चैनल ला बतात रहे, हम समझत रहे। कहीं न कहीं तोर कलम चलथे, ते लिखथस। काबर? बहुत बढ़िया भाव हे। जे मनन चिंतन करही, तिही लिखही कका। हाँ। जे खोजही, ते पाहीच। हाँ। अब ते सुनत रह, समय का महत्व मैं बतात हूँ। जीवन भर में एक साल के का महत्व हे? पूरा जीवन भर में एक साल के का महत्व हे? ओला पूछ कतिला, जे 12वीं के परीक्षा देवाय रहिस हे, साल भर पढ़िस हे, 12वीं के परीक्षा देवइस हे, फेल हो गे। ओला पूछ कि एक साल के का महत्व हे तेला। जिंदगी भर में एक साल नहाक दे का। हाँ। 12वीं खतम। एक साल कथस भाई रे, अरे एक महीना का कीमत हे, ओला पूछ कतिला, जे सरकारी नौकरी में हे अउ एक महीना के वेतन नहीं मिले। लटपट नहाकी समारू। के महीना में रगड़ा टूट गे रे। लटपट नहाकिस, अइसे कहियो, उधारी करत करत हक खा गेंव कही। एक महीना कथस कका, अरे एक हफ्ता का कीमत हे, ओला पूछ कतिला, जे अस्पताल के खटिया में सुते हे तेला। ऑक्सीजन चढ़े हे। के महीना में पार्वती, हाँ, त नस नस धर दिस मोर बर, उतान सुते सुते। भगवान कोनो झन कहा अस्पताल भेजे बर, अइसे कही। एक हफ्ता कथस कका, पूरा जीवन भर में एक दिन के का महत्व हे, ओला पूछ कतिला, जेला दिन भर में खाए बर नहीं मिले हे, अउ एक गिलास पानी नहीं मिले। लांघन भूखन हे। एक दिन में जान डारही कका, जिंदगी भर के ला। एक दिन कथस भाई रे, अरे एक घंटा का महत्व हे, ओला पूछ कतिला, जे हा मउहा पेड़ के तरी में बइठ के इंतजार करत तेला। कइसे? निकल गे? कोन हे, काय कहत हे? अरे, इहाँ घाम लागत हे, आना। वो उद्दे उद्दे मोबाइल ला देखी। हाँ। त उद्दे 1 घंटा थोरे हो जाही चंडाल। नहीं। जब तक के 60 मिनट नहीं होही, 1 घंटा नहीं होय। वो ह जानही कि 1 घंटा का कीमत हे मउहा तरी म तेला। हाँ। 1 घंटा कथस कका, 1 मिनट के का कीमत हे जीवन में? बहुत बढ़िया घटा के देखत रहो नहीं ते। जीवन में 1 मिनट के का महत्व हे, ओला पूछ कतिला। जे हा पुरी जाए बर टिकट कटाए रहिस हे अउ ठउको स्टेशन में गिस हे अउ गाड़ी ह छूट गे। ओला पूछ, ओहो, 1 मिनट पहिली जाए रहतेंव सुखबती, गाड़ी ह मिल जाए रहतिस वो। वो जानही 1 मिनट के का कीमत हे तेला। हाँ। 1 मिनट कथे कका, जीवन में 1 सेकंड के का महत्व हे, ओला पूछ। हाँ। कतिला, जे नांदगांव ले गोड़लवाही आए बर ठउको करमरी करा आए रहिस हे, ये दइसेच भर करे हूँ फलाना, बंग ले नहाक गे गाड़ी रे। ये दइसेच भर करे हूँ, बंग ले नहाक गे, नहीं त इद्दे सिरा जाए रहतेंव। हाँ। ओला पूछ कका, 1 सेकंड के का महत्व हे? सही बात। ये जीवन की महत्व हे भैया। हाँ। जे जीवन भर में, हाँ, समय ला अपन महत्व ला जानथे, सही बात। वो जीवन में जरूर आघू जाथे कका। हाँ, वाह ये जीवन का महत्व हे। जी, तब तो कथे जी, समय बड़ा बलवान है संगी, मत मानो कोई झूठी। गई कैकई के पास मंथरा, अब पिला दिया है पूठी। अरे सदा किसी के सर पर ताज नहीं होता, सदा किसी के जिंदगी में राज नहीं होता। दीन दुखियों को मत ठुकराओ, क्योंकि भगवान के लाठी में